हेलो अस्सलाम वालेकुम, गुड इवनिंग एंड वेलकम टू रंगन भरी शाम विद मी किरण मीर। कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? ख़ैरियत सां आहियो? ऐं वीकेंड हुयो ऐं वीकेंड ते जेको आहे मूंखे उमेदु आहे त तव्हां वीकेंड पंहिंजो सुठे तरीक़े सां इंजॉय कयो हूंदो। कराची में बारिश बि थी आहे, किथे किथे इलाही बारिश थी आहे, किथे किथे घटि बारिश थी आहे। अच्छा, मज़े जी ॻाल्हि त कराची जा कुझु अहिड़ा एरियाज़ जिते दरमियानी बारिश थी, वरी किथे तेज़ बारिश थी। DH फेज़ 2 में बारिश ई कोन थी ऐं असां सॼो मतिलबु ॾींहुं ॾिसंदा रहिजी वियासीं, राति ॾिसंदा रहिजी वियासीं। बारिश हुई कोन, मींहुं वसियो ई कोन। इहो बि अलाह जो हिकिड़ो निज़ाम आहे, कुदरत आहे अलाह जी, त कंहिं पासे बरसाति थिए थी त कंहिं पासे नथी थिए, किथे झुड़ आहे किथे सिज आहे। सो अॼु बि सॼो ॾींहुं इंतज़ारु कयोसीं, पर जेको आहे ख़बर पए पई त कराची जे ॿियनि इलाइक़नि में हल्की हल्की बूंदाबांदी थी रही आहे, उरंगी में थी रही आहे, कुरंगी वारे पासे थी रही आहे, पर DH फेज़ 2 में नाहे थी। हिते उस निकितल ईअं शदीद गर्मी आहे, हब्स आहे। ऐं इहो बि ज़रूरु चवणु चाहींदसि त मस कैंशा वारनि साह पटणु शुरू कयो हुयो। हो वीचारा कुझु जेको आहे पंहिंजे घरनि जी तरफ़ रवां दवां थिया, वरी सां पाणी अची वियो आहे। लाड़काणे में ॾिसो केॾी बरसाति थी आहे, सखर, ख़ैरपुर, सईदाबाद, इहे जेके बि एरियाज़ आहिनि इते तमामु शदीद बारिश थी आहे ऐं उते वरी उहा ई सैलाबी सूरत हाल थी वई आहे। सो अलाह साईं तव्हां सभिनीनि जी मदद करे ऐं जेको आहे हुकूमत खे बि अपील आहे त जल्द खां जल्द जेको आहे उन्हनि जी मदद कई वञे, उन्हनि खे हिफ़ाज़ती मक़ामात ताईं पहुचायो वञे ऐं जेके बि उतां जी सूरत हाल आहे उहा जल्द खां जल्द जेको आहे सही कई वञे। ऐं वीचारा जिन जी फसलूं तबाह थी वियूं आहिनि, वीचारनि जे मवेशी जेका बि आहे माल, उहो सॼो लुढ़ी वियो आहे उन में पाणी जे अंदरि। सो अलाह साईं तव्हांजे हाल ते रहम करे, असां दुआ ई करे सघूं था ऐं कोशिशि इहा ई कयो त जल्द खां जल्द कंहिं महफ़ूज़ मक़ाम ते पहुचण जी कोशिशि कयो। ऐं ईअं त कराची वारनि जी दिलि ॾाढी वॾी आहे ऐं जॾहिं बि कोई बि अहिड़ो सिलसिलो थींदो आहे, ख़ुदा न ख़्वास्ता काई बि परेशानी असांजी सिंध में थींदी आहे या पाकिस्तान जे कंहिं बि हिसे में थींदी आहे, कराची वारा सभिनि खां पहिरियां उथी बीहंदा आहिनि। सो हींअर बि उथो, मदद कयो उन्हनि माण्हुनि जी जेके वीचारा परेशान आहिनि, जेके सैलाब जी ज़िद में हींअर आया आहिनि। उन्हनि खे कपिड़नि जी ज़रूरत आहे, उन्हनि खे खाधे पीते जी ज़रूरत आहे, पाणी जी ज़रूरत आहे, इलाही शयुनि जी ज़रूरत आहे, त ओसी ताईं पहुचण जी कोशिशि कई वञे ॿीहर। त मूंखे उमेदु आहे त कराची वारा ज़रूरु इन में बि हिसो वठंदा। अॼु वर्ल्ड ह्यूमैनिटेरियन डे आहे, त ह्यूमैनिटी जी जेकॾहिं ॻाल्हि कजे त मुंहिंजे ज़हन में सवाइ अब्दुल सत्तार ईदी साहब जे कोई बि नाहे ईंदो। मतिलबु इंसानियत जी जेकॾहिं ॻाल्हि कजे त उहो अहिड़ो वाहिद इंसानु आहे जंहिं ख़िदमत ख़ल्क़ लाइ इलाही कुझु कयो ऐं पाण हमेशह सादगी सां ज़िंदगी गुज़ारियनि। भले हलिया विया हुजनि हिन दुनिया मां, पर अॼु बि हू अमर आहिनि, ज़िंदा आहिनि ऐं उन्हनि जो जेको कमु आहे, वरी हींअर उन्हनि जो पुटु आहे फैसल ईदी साहब जेको संभाले वेठो आहे कमु। पर ॻाल्हि उहा ई हूंदी आहे त असल जंहिंजो मक़सदु हुयो, जंहिं कमु कयो अॼु ॾींहं ताईं, उनखे हमेशह हर इंसानु यादि रखंदो आहे। सो ह्यूमैनिटी जी जेकॾहिं ॻाल्हि कंदा आहियूं त अलाए मूंखे इहा ॻाल्हि करणु खपे अलाए न, पर डिस्टर्ब आहियां मां 2 ॾींहंनि खां वठी, छो त सोशल मीडिया ते 2 ॾींहंनि खां वठी जेके तव्हां ॾिसो था, हिकिड़ी क्लिप हली रही आहे, हिकिड़ी शइ हली रही आहे, ज़ाहिर आहे तव्हां सभिनीनि बि ॾिठी हूंदी। ह्यूमैनिटी जी ॻाल्हि थी थिए न, इंसानियत जी ॻाल्हि थी थिए, त मां चाहींदसि त इहा ॻाल्हि मां ज़रूरु शेयर कयां। असांजे भरिसां वारे मुल्क में हिकिड़ी डॉक्टर सां ज़्यादती थी, उहो बि 36 कलाक पंहिंजी ड्यूटी करे ऐं सेमिनार हॉल में अची करे रेस्ट करणु अची वेठी हुई ऐं उन सां 15 माण्हुनि मिली करे ज़्यादती कई। ॻाल्हि इहा आहे त हू बेशक कंहिं ॿिए मुल्क जी आहे, हिंदू धर्म आहे हुनजो, कुझु बि आहे, पर इंसान त हुई। सिर्फ़ु मां न, हर इंसान उन जे लाइ आवाज़ु खई आहे। अहिड़ा केसिस असांजे मुल्क में बि थींदा आहिनि, पर हीउ जेको केस आहे न, अलाह साईं माफ़ु करे, हर न्याणी खे अलाह साईं पंहिंजे हिफ़्ज़ो अमान में रखे। हीउ जेको केस थियो आहे न, हीउ इंसानियत खां परे वारो केस आहे ऐं पंहिंजे माउ पीउ जी इकलौती धीउ हुई, डॉक्टर हुई, 2 साल हुयसि।
इंसानियत जी असां ॻाल्हि कंदा आहियूं पर असां इंसानियत खां बदतर आहियूं। मूंखे त उहे केसिस बि यादि अची विया। 2 ॾींहंनि खां मां ॾाढो डिस्टर्ब हुयसि, मूंखे सम्झ में न पियो अचे त अॼु जे कॾहिं मां शो करणु अचां थी त मां छा ॻाल्हाईंदसि, छो जो ज़हन में इहे शयूं हलनि थियूं। असां सोशल मीडिया ॾिसूं था, असां हर शइ ॾिसूं था, असांजे दिमाग़ में इहे शयूं हलनि थियूं। अलाह साईं बसि उनजी मग़फ़रत करे ऐं अलाह साईं उनजी फैमिली खे सब्र अता करे, जिन जे मथां इहो गुज़रियो आहे। हिकिड़ो त मतिलबु मूं वटि लफ़्ज़ कोन्हनि के त कानून एतिरी हद ताईं अंधो आहे जो इंसाफ़ जे लाइ जेकॾहिं हुन जा माउ पीउ डुकी रहिया आहिनि त हुननि खे इंसाफ़ नथो मिले, ऐं जेके असल गुनहगार आहिनि उन्हनि खे अञा ताईं नाहे पकितो वियो सवाइ हिकिड़े माण्हू जे। ख़ैर इहा आहे कंहिं ॿिए मुल्क जी ॻाल्हि, पर असां इंसानियत ते था ॻाल्हि कयूं। सुभाणे ईअं न त तव्हां ट्रोलिंग करणु शुरू करे छॾियो त किरन जेको आहे भरिसां वारे मुल्क जी हिमायत थी करे। कशीदगियूं हर शइ पंहिंजी जाइ ते, इंसानियत सभिनि खां अव्वल हूंदी आहे। हो बि इंसान हुई, हो बि साह खणंदड़ इंसान हुई, उनखे बि अलाह पैदा कयो आहे। हुनजो छा धर्म हुयो, केरु हुई, कहिड़ी ज़ात हुई, मूंखे हुन सां कुझु बि न वञे। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिते इंसानियत जी ॻाल्हि थी थिए त इंसानियत सभिनि खां पहिरियां आहे। सो सिर्फ़ु उन्हनि जे मुल्क में न, असांजे मुल्क में बि इलाही माण्हुनि आवाज़ु खयो आहे ऐं उन्हनि जी जस्टिस जे लाइ चयो वियो आहे त भई उनखे जस्टिस मिले, उनखे इंसाफ़ मिले। ऐं अलाह साईं खां इहा ई दुआ घुरंदा कयो जॾहिं बि पंहिंजी नियाणियुनि खे जॉब्स जे लाइ ॿाहिरि मोकिलियो था त उन्हनि ते अखि ज़रूरु रखंदा कयो, उन्हनि जी जॉब्स ते ज़रूरु ॾिसंदा कयो ऐं उन्हनि खां पुछंदा ज़रूरु कयो त भई तूं जिथे बि जॉब करें थी, चाहे तुंहिंजी नाइट शिफ्ट आहे या तुंहिंजी डे शिफ्ट आहे XYZ, तोखे का परेशानी त कोन्हे ऑफिशियल तरीक़े सां, तोखे का हैरासमेंट त कोन्हे का। हिकिड़ो त हिते मुसीबत इहा आहे त छोकिरी सिर्फ़ु किथे न किथे वञे जॉब करणु, उन जे पोयां 10 माण्हू लाज़मी ईंदा, चाहे उहा बुरके में हुजे, चाहे उहा शलवार कमीज़ में हुजे, चाहे उहा कंहिं ॿी ड्रेस में हुजे। हिते मसलो ड्रेस जो कोन्हे, हिते इशू ठाहियो वेंदो आहे ड्रेस जो, त छोकिरी खे अहिड़ा कपिड़ा पातल, या भई बुरकनि में बि छोकिरियूं आहिनि उन सां बि ज़्यादतियूं थियनि थियूं, नकाब में छोकिरियूं आहिनि उन्हनि जे पुठियां बि इहे कुता भौंकनि था। त हिते ड्रेस जी ॻाल्हि नथी थिए, हिते ॻाल्हि थिए थी तव्हांजी तरबियत जी। सो इन मां ई ख़बर पवंदी आहे त तव्हांजी तरबियत कहिड़े क़िस्म जी थियल आहे ऐं असां कहिड़ी जहालत में हिते रही रहिया आहियूं। सो अलाह साईं उन जी मग़फ़रत करे। ऐं ॿी ॻाल्हि इहा त अॼु हिकिड़ो बहितरीनु त्योहार बि आहे असांजे हिंदू बिरादरी भाइरनि जो, भेनरुनि जो हिकिड़ो ॾाढो ख़ूबसूरत त्योहार जंहिंखे रक्षाबंधन चवंदा आहियूं, राखी ॿधंदा आहियूं। इहो हिकिड़ो ॾाढो प्यारो रिश्तो आहे भाउ भेण जो, जंहिंमें उन्हनि खे भेणूं पंहिंजे भाइरनि खे राखी ॿधंदियूं आहिनि ऐं इहो उन्हनि खे अहसासु ॾियारींदियूं आहिनि त अलाह खां पोइ तव्हां ई असांजा वारिस आहियो, असांजी मदद करण वारा, असांजी सार संभाल लहण वारा। सो हिकिड़ो ख़ूबसूरत रिश्तो आहे, भाउ भेण जे रिश्ते खे मज़बूत करण वारो रिश्तो आहे। ऐं असां वटि असांजो OB में जेको साउंड इंजीनियर हूंदो आहे राजेश नारायण, त मां राजेश भाई आपको भी बहुत बहुत मुबारक हो, ये राखी में आपको ज़रूर बांधूंगी इंशाल्लाह, क्योंकि आप भी मेरे भाइयों की तरह हैं, लेकिन ये मेरा भाई भालू भाई है मां हिन खे हमेशह भालू चवंदी आहियां। ॾाढो प्यारो आहे, मेहनती आहे, अल्लाह सां हिन खे ख़ुशि रखे। सो ज़रूर आपके साथ भी ये त्यौहार मैं सेलिब्रेट करूँगी, मुझे ख़ुशी होगी ऐं ख़ुशी थींदी आहे त जॾहिं अहिड़ा त्यौहार असां सभु हिते मिली करे सेलिब्रेट कंदा आहियूं। सो असां सां गॾु अॼु ज़बरदस्त गेस्ट आहे, ॾाढो नंढड़ो आहे ऐं पुछंदासींसि त कहिड़ी क्लास में पढ़े थो। इलाही नंढो आहे ऐं पर उनखे माशाल्लाह नॉलेज एतिरी आहे जो शायदि ई कंहिंखे नॉलेज हुजे। यूनिवर्स जे बारे में नॉलेज अथसि, गैलेक्सी जे बारे में नॉलेज अथसि ऐं पंहिंजो स्टार्स जे हवाले सां बि नॉलेज अथसि। ॿुधो आहे त रॉकेट ॾाढो पसंदि अथसि ऐं इन जो रीज़न छा आहे इहो ज़रूरु पुछंदासीं। असां सां गॾु आहे अयान बिन उसामा ऐं उन सां गॾु उन्हनि जा ॾाॾा आहिनि ख़लील चन्ना साहब, जेके एक्स स्टेशन रेडियो पाकिस्तान में बि हूंदा हुआ ऐं उन खां अलावा एक्स न्यूज़ कास्टर बि आहिनि। सो उन्हनि खे बि भली कार कंदासीं। उन खां अलावा असां सां गॾु फ़क़ीर शबीर अब्बासी हिते मौजूदु आहिनि, मां नालो शायदि ग़लति लिखी वई आहियां, अलाए छा।
अच्छा, फ़कीर उसामा हारमोनियम ते आहिनि ऐं उन खां अलावा ग़ुलाम हैदर आहे जेको ढोलक ते आहे। सभिनीनि खे भली कार कंदासीं। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम सर, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? ठीक ठाक आहियो? अल्हम्दुलिल्लाह, मां बिल्कुलु ठीकु आहियां। How are you, Ayan? I'm fine. I'm good. But I don't think so. You're looking okay. Yes. Little bit nervous. No, I'm not. Sure. Sure, yes. Okay. So sir, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? मां ठीकु आहियां। ॿ महीना खनि पहिरियों हिन प्रोग्राम में आयो। जी जी बिल्कुलु। तव्हां दावत ॾिनी, ॾाढो सुठो लॻो। ऐं मूंखे केटीएन सां त ख़ैर हाणे असांजी एॾी मोहबत आहे पुराणी, जो जॾहिं खां शुरू थियो असां पाइनर्स में फ़ख़्रु महसूसु कयूं था त असां हिन सां गॾु हूंदा हुआसीं। वरी पंहिंजी मसरूफ़ियतूं हूंदियूं, पोइ वरी इहो मुंहिंजो पोटो आहे, हिनखे तमामु घणो शौक़ु हो। सो मूं चयो त भई ठीकु आहे, तूं असांखे त ॿुधाई थो, दुनिया खे त ॿुधाए त तूं करी छा थो पियो, ख़बर त पए। असां त खणी ठीकु आहे, ख़ुशि था थियूं। ऐं हीअ ॾाढो शाही आहे, मतिलबु हिकिड़े क़िस्म जो थोरो घणी हुनखे मजरायो कोशिशि कई। पर हिन खां असां जॾहिं पुछंदा आहियूं नॉलेज, त यकीन कयो मां पाण हैरान हूंदो आहियां। अच्छा, कुदरती ॾात आहे, हर माण्हू असां में न आहे, घणनि माण्हुनि में न आहे। हिनखे किताबनि पढ़ण जो शौक़ु आहे। हिन पंहिंजी नंढड़ी उमिरि में अलाए केतिरा किताब पढ़ी वेठो आहे, जेके हार्ड कापीस। उनखां अलावा नेट ते त अॼुकल्ह सभिनि खे नेट सेखारे बि थी, पर हिन उन मां फ़ाइदो वरितो आहे। अहिड़ी अहिड़ी जाइनि ते पहुतो आहे वञी, जो रॉकेट साइंस जी तव्हां ज़िक्र कयो। हिन खां दुनिया खे कहिड़ो बि रॉकेट पुछो तव्हांखे ॿुधाईंदो। ऐं उहो रॉकेट छो ठहियो, किथे वियो, कॾहिं वियो, कहिड़ा कहिड़ा रॉकेट कहिड़े कहिड़े कमु आया आहिनि, रॉकेट ठहंदो कीअं आहे। हाणे हिन खां जॾहिं असां पुछंदासीं त भई तूं थींदे छा, त हाणे चए थो मां इहो स्पेस में वेंदुसि ऐं मुंहिंजी इहा मिशन आहे त मां रॉकेट। छो त हिन असांखे सम्झ में न ईंदी आहे जहिड़े नमूने सां हिन जी जेके अप्रोच आहे। सो पुछंदासीं, तमामु सुवाल कयो। जोग्राफी हिनखे तमामु घणी दुनिया जी जेकी जोग्राफी आहे, जेके ॿिए मुल्क आहिनि, मतिलबु उनजे माज़ी बि आहे, उन मुस्तक़बिल बि, फ्यूचर में छा थो थिए, उनजे लाइ छा थी रहियो आहे। उनखां अलावा साइंस आहे। ॿियो स्पेस में छा आहे, काइनात में छा आहे, काइनात में सितारा छा आहिनि, सयारा छा आहिनि, ऐं उन्हनि जो वर्क कीअं आहे, उहे अॻिते हली छा थींदो मुस्तक़बिल जे लाइ। ऐं दुनिया जा जेके बि शहर, मां उन्हनि घर में ठाहे कचहरी बि कईसीं। हिन इहो ॿुधायो त अंटार्कटिका जेको दुनिया में असां चवंदा आहियूं त 7 खंड आहिनि। चई न ॾाढा 7 खंड कोन्हनि। ऐं तव्हां ॻणियो त इहे कोशिशि कई आहे, इहे खंड एतिरा आहिनि ई कोन। छो त खंड छा खे चइबो आहे, उनजी डेफिनेशन ॿुधाई त खंड थींदो छा आहे। ऐं जेके अंटार्कटिका आहे उहा त पाणीअ ते आहे, ज़मीन ते त आहे ई कोन, त उहो खंड कीअं थियो। वधीक तव्हां ज़रूर ज़रूर। तो अयान, ये बताइए कि आप ये सारी इन्फॉर्मेशन कहाँ से लाते हैं और आप कौन सी क्लास में हैं? मैं क्लास 6 में हूँ, और जो सोर्स है जिससे मुझे सारी इन्फॉर्मेशंस मिलती, वो मेनली बुक्स या इंटरनेट होता है। अच्छा, बुक्स या इंटरनेट। तो आप जब भी फ्री टाइम आपको मिलता है तो आप सर्चिंग करते रहते हैं? यस। अच्छा, तो वैसे आप जो क्लास 6 में पढ़ते हैं, तो आपके पास कुछ ऐसे सब्जेक्ट्स हैं जिनकी वजह से आपको थोड़ी बहुत इन्फॉर्मेशन तो मिलती होगी? 3 सब्जेक्ट्स हैं मेरे इस क्लास में, जिससे आई एम गेटिंग अ लॉट ऑफ इंफॉर्मेशन, एंड दो सब्जेक्ट्स आर जियोग्राफी, हिस्ट्री एंड साइंस। अच्छा, उसके अलावा जो आप रिसर्च करते हैं तो आपको गूगल के थ्रू मिलती है, या फिर आप डॉक्यूमेंट्रीज वगैरह यूट्यूब पर देखते हैं? बोथ सोर्सेस। ठीक है। तो मुझे ये बताइए कि आपको इन सब चीज़ों में इंटरेस्ट क्यों है? इंटरेस्ट इसलिए क्योंकि आई रिमेंबर कि जब मैं यंग होता था तो मेरे व्हेन आई वाज यंगर, मेरे जो चाचू थे वो एक बुक लेके आए थे। इट वाज रिलेटेड to space. So I read that book and I loved it. Okay. My parents thought that it would be a good idea if we take me to the library. तो वो मुझे लाइब्रेरी लेके गए, मैंने लाइब्रेरी में थोड़ी बुक्स पढ़ी, शौक पैदा हो गया, and just like that I was into astronomy and science from that point on. Wow. अच्छा, चलें ये बताएं कि यूनिवर्स, यहाँ से तो हमें बड़ी खूबसूरत लगती है ना, कायनात जिसे हम कहते हैं। तो बेसिकली यूनिवर्स में क्या क्या है? यूनिवर्स में
अगर आप एक पॉइंट ऑफ पर्सपेक्टिव लें अर्थ से निकलने की, तो अगर आप अर्थ से दूर जाएंगे तो सबसे पहली चीज़ आपको मून नज़र आएगी। मून के बाद आपको हमारे सारे सोलर सिस्टम के 8 प्लैनेट्स मिलेंगे जो कि सन के गर्दिश करते हैं। उसके बाद जो सोलर सिस्टम है वो एक स्टार सिस्टम है, बहुत सारे स्टार सिस्टम से हमारी गैलेक्सी के अंदर, और हमारी गैलेक्सी जो है वो एक सुपर मैसिव ब्लैक होल की वजह से होल्डेड टुगेदर है। जितनी भी सारी गैलेक्सी जो मिलके क्लस्टर्स बनाते हैं, क्लस्टर्स मिलके सुपर क्लस्टर्स बनाते हैं, और सारे सुपर क्लस्टर्स कंबाइन होकर हमारी पूरी यूनिवर्स बनाते हैं। सो आई कैन से कि इस यूनिवर्स में एवरीथिंग इट्स फिल्ड विद थिंग्स। ट्रू, वेरी नाइस, माशाल्लाह, ॾाढो टैलेंटेड आहे। ऐं जेको आहे बस अञा त टाइम पियो, अञा पुछंदा रहंदोसि तव्हां खां। न इंशाल्लाह पुछंदा भी रहंदासीं। अच्छा, आज जो है सुना है कि ब्लू मून भी है, डू यू नो दैट? यस। ये क्या चीज़ होता है ब्लू मून? ब्लू मून इट्स एक निकनेम है। इसका जो रियल फिनोमेना है इसका नाम है सुपर मून। सुपर मून एक ऐसा पॉइंट होता है जब जो मून है वो अर्थ की सबसे क्लोजेस्ट प्रॉक्सिमिटी में होता है। तो व्हाट हैपेंस इज़ दैट कि जो मून है वो हमें रेगुलरली से ज़्यादा लार्जर लगता है, और जो मून है वो एक ब्लूइश ग्लो भी देता है ज़्यादा करीब होने से, क्योंकि जो अर्थ का एटमॉस्फेयर है वो रिफ्लेक्ट होता है मून के सरफेस से। सही। तो उसकी वजह से जो लार्ज ब्लूइश मून होता है उसे हम सुपर मून कहते हैं। सुपर मून कहते हैं, ठीक है। तो मां इहो बि तव्हांखे ज़रूरु ॿुधायां त अॼु जेको आहे पाकिस्तान में सुपर मून नज़र ईंदो, जंहिंजी पैदाइश जेका थींदी 11:26 ते, ऐं उन खां पोइ जेको आहे इहे 3 सुपर मून्स असांखे नज़र ईंदा अक्टूबर में ऐं नवंबर में। इहे यानी 2024 जा लास्ट सुपर मून्स हूंदा जेके असांखे नज़र ईंदा। पर अॼु राति बि जंहिंखे ॾिसणो आहे 11:26 ते जेको आहे इहो सुपर मून नज़र ईंदो, जेको असांजी धरती जे इलाही वेझो हूंदो ऐं इलाही रोशनी वारो हूंदो, इलाही चमकंदो हूंदो, ऐं पंहिंजी साइज़ खां थोरो वधीक ई नज़र ईंदो। सो असां सां गॾु हिते ॿियो बि गेस्ट मौजूदु आहे। कहिड़ा हाल आहिनि भाउ तव्हांजा? ठीकु आहियो? बाबा बिल्कुलु ठीकु आहियूं, अल्हम्दुलिल्लाह, मालिक जा एहसान। कहिड़े शहर खां आया आहियो? असां शहदादकोट खां आहियूं। शहदादकोट, ज़िलो कंबर शहदादकोट। जी जी। अच्छा, त उते बि मतिलबु तव्हां ॻाईंदा आहियो? बिल्कुलु ॻाईंदा आहियूं। ॻाइण जे लाइ त पूरे पंहिंजे पाकिस्तान में ॻायूं था। बलोचिस्तान हुजे, सिंध हुजे, पंजाब हुजे, बाक़ी हाणे पठाणनि वारे इलाइक़े में त उहो ग्राहक कोन पिया ॿुधनि असां वारो, पर उते वरी उहे पंहिंजा ॿुधनि पिया पश्तो में। सही। मौसीक़ी त हले थी पूरी दुनिया में। केतिरो अरसो थियो आहे तव्हांखे ॻाईंदे? तक़रीबन 25 साल खनि थी विया ॻाईंदे। अच्छा अच्छा। ॻाईंदे कीअं मतिलबु शौक़ु थियो? केरु उस्ताद तव्हांजो रहियो? उस्ताद असांजो मरहूम जलाल चांडियो। अच्छा, माशाल्लाह। हा, सही। उन्हनि खां सिखिया वरिती? उन खां सिखिया वरितीसीं। उन्हनि खे ॾिसी ॾिसी शौक़ु थियो? उनखे पहिरियां त ॿुधोसीं त पोइ वरी जॾहिं असांजो जमानी में आयासीं त उन तरफ़ हलिया वियासीं। पाण खे ॻाइण जो शौक़ु बचपन खां हुयो, जीअं सम्झ सां आहियूं, माना पाण खे इहो शौक़ु हुयो ॻाइण जो। पोइ उन खां घणो मुतासिर थी करे। सही। ॿिया बि उस्ताद काफ़ी आहिनि, सभु असांजा क़ाबिल एतिराम आहिनि। सही। उहे सभु बुज़ुर्ग आहिनि, ऐं जेके बि असांखां सीनियर आहिनि उहे असांजा सभु क़ाबिल एतिराम असांजा उस्ताद आहिनि, वॾा आहिनि। पर जेके नंढा आहिनि उहे बि असांजा क़ाबिल एतिराम आहिनि। सही। अच्छा, असां उन्हनि खां बि नंढा आहियूं। बिल्कुलु। त तव्हां जेको बि ॻाईंदा आहियो त छा सिर्फ़ु फंक्शन्स ई कंदा आहियो या दरगाहुनि वग़ैरह ते बि ॻाईंदा आहियो? बिल्कुलु बिल्कुलु। दरगाह असां वापसि आहियूं। असां हज़रत सूफ़ी निहाल साईं जी दरगाह जा उतां असुली गादी जे हिसाब सां उतां जा ड्यूटीदार बि आहियूं, ॻाइणा बि आहियूं। जेको बादशाह पाण हज़रत रखियल शाह ऐं हज़रत सूफ़ी चीज़ल सरदार उन खां दस्तबैत आहे, हींअर उहो बि साहिब विलायत आहे। ऐं बाबा निहाल साईं जा बि हज़ारे लखे तालिब आहिनि। असां उन दरगाह जा ड्यूटीदार बि आहियूं। सही। ऐं फ़ुकरा आहियूं, वैरागी आहियूं। सही। हींअर छा पिया ॿुधायो असांखे? हींअर रखियल साईं जी काफ़ी ॿुधायूं था।
ओला बीहर बारो चलसा ओ मियां अला बीहर बारो चलसा ओ मत बोल कंदस बोली बेनर शार पंभोर में एतस अजू अकेली एकल वेंदस हो तसा ओ यज्ञा दूदर थम डोली एकल वेंदस हो तने अल्लाह अज्ञा डूंगर थम डोली ये छपर जी छोली सोना शाहर क्यल प्रीली धुम पांधुम्या अजू पजमो पहु पुनल सा जानी सुञाणी अजू पजमो पह पुनल सा जानी सुञाणी जानी सुञाणी ओ भेनरू जानी सुञाणी जानी सुञाणी ओ भेनरू जानी सुञाणी अजू पजमो पुनल सा जानी सुञाणी अजू पजमो पुनल सा जानी सुञाणी दुखी वाट डूंगर जी मथे मर्दन है माणी दुखी वाट डूंगर जी मथे मर्दन है माणी चढ़ा चढ़ी जू बनी मुझी आसी अखाणी चढ़ा चढ़ी खवनी मुझे आसी अखाणी आसी अखाणी ओ भेनरू आसी अखाणी अजू पजमू पुनल सा जाने सुञाणे अजू पजमू पुनल सा जानी सुञाणी सूरन जे दसामान जो बुतु किसो कहानी सूरन जे दसामान जो बुतु किसो कहानी ओढ़ो पला जे पवई न तवते विकाणी ओढ़ो पला न कवते विकाणी हे वते विकाणी ओ सरजू वते विकाणी वते विकाणी ओ भेनरू वते विकाणी अजू बजमू पपुनल सा जानी वो सुञाणी अजू बजमू पपुनल सा जानी
ॼाणी सुञाणी कणा हो त कलूप में बरे आगन उझाणी कणा हो त कलूप में बरे आगन उझाणी मेहनत करता मर्द थे पोरत पुजाणी मेहनत करता मर्द थे पोरत पुजाणी पोरत पुजाणी ओ भेनरू पोरत पुजाणी पोरत पुजाणी ओ भेनरू पोरत पुजाणी कजू पजमो पपुनल सा जानी वो सुञाणी कजू पजमो पपुनल सा जानी सुञाणी दहशती दरिया जो मथों फोटो जीअं पाणी दहशती दरिया जो मथों फोटो जीअं पाणी दहशती दरिया जो मथों फोटो जीअं पाणी रखियल रलजी वियो इहा मौला सूरत सुञाणी रखियल रलजी वियो इहा सूरत सुञाणी हे सूरत सुञाणी ओ भेनरू सूरत सुञाणी सूरत सुञाणी अजू सूरत सुञाणी अजू पजमो पपुनल सा जानी सुञाणी अजू पजमो पपुनल सा जानी सुञाणी वाह वाह ॾाढो प्यारो कलाम मुंहिंजे ख़्याल में हाँ सही रखियल साईं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो आवाज़ तव्हां तमामु घणो मिले थो बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह तमामु खे तव्हां बि शायदि गॾु हा मूंखे न आहे आइडिया हिन जे बारे में ढोल फ़क़ीर इहो सही अंदाज़ हूंदो ये उस्ताद माण्हू हुया हा उस्ताद माण्हू हूंदा सही। असां ॿुधोसीं उन्हनि खे साथ वाह। सही सुभान सही ज़बरदस्त त हिते ब्रेक वठंदासीं ब्रेक खां पोइ जल्दी हाज़िर था थियूं रंगन भरी शाम हे रंग बरंगी शाम आ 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 रंगन भरी शाम हे रंग बरंगी शाम वेलकम बैक व्यूअर्स बि तव्हांखे भलीकार कंदासीं हींअर असांखे जंहिं भेण जॉइन कयो आहे हुनजो नालो आहे इरम कौसर सोशल एक्टिविस्ट आहिनि ऐं ॿोॾ मुतासिरीन जे लाइ बि तमामु घणो कमु करे चुकियूं आहिनि सो हुननि खे भलीकार कंदासीं अस्सलाम वालेकुम थैंक यू वालेकुम सलाम कीअं आहियो इरम ठीकु आहियो मां बिल्कुलु ठीकु ठाक ख़ैरियत ऐं तव्हांखे मां भलीकार थी कयां पंहिंजे प्रोग्राम में थैंक यू सो मच अच्छा त माशाल्लाह तव्हां सोशल एक्टिविस्ट बि आहियो ऐं जीअं त ॿोॾ मुतासिरीन जे लाइ बि तव्हां कमु कयो आहे सो हींअर बि वरी इहो सिलसिलो शुरू थी चुको आहे त हींअर छा तयारियूं आहिनि तव्हांजूं ॾिसो जेको बोर्ड मुतासिर हिन महिल ॿीहर बोर्ड वग़ैरह शुरू थी आहे सो बीइंग एम्प्लॉय ऑफ एन इंस्टीट्यूट इदारो इन ते स्ट्रेटजी वग़ैरह ठाहे थो त असांखे छा छा करणु खपे जॾहिं बारिशूं शुरू थियूं हुयूं मानसून जूं त इदारे जी तरफ़ां सोशल मीडिया ते मैसेजिस असां शुरू करे छॾिया हुयासीं त कंहिं पंहिंजे पाण खे कीअं बचाइणो आहे कहिड़ा उपाउ वठिणा आहिनि पाणी जे निकाल जे लाइ तव्हां छा छा करे सघो था छो जो असल में सिंध जो सभ खां वॾो हिकिड़ो इशू आहे त जेको सेटलमेंट आहे उहा प्रॉपर न आहे ठहियलु तव्हांजी जेका रोड आहे
उन जे बराबरि तव्हांजा जेका ॻोठ वग़ैरह आहिनि उन जी ज़मीन काफ़ी हेठि आहे, भरियल न आहे। सो अल्टीमेटली थींदो छा आहे, जो बारिशूं ईंदियूं आहिनि पाणी बीह थो रहे, जेको पाणी बीह थो रहे काफ़ी अरसे ताईं उहो काफ़ी नुक़सानदेह साबित थिए थो। ऐं ही हल्कियूं कंटिन्यूअस बारिशूं वग़ैरह बि आहिनि जेके वसंदियूं रहनि थियूं। सो इहे हूअं बि काफ़ी ख़तरनाक हूंदियूं आहिनि, ही घरनि खे झोरे छॾनि थियूं ऐं अक्सर कचा घर आहिनि। सो कोशिशि कंदासीं त हाणे मतिलबु इन ते स्ट्रेटजी इदारो सोचे थो पियो त इन ते स्ट्रेटजी छा ठाहिणु खपे, छो जो नुक़सानु त थी चुको आहे। हाणे इदारो जेको आहे उहो इनिशियली मालूमात कठी करे रहियो आहे मुख़्तलिफ़ जिते जिते बारिश थी आहे, जिते जिते जॻहनि ते कहिड़े कहिड़े क़िस्म जो नुक़सानु थियो आहे। छो जो सखर में अगरि ॾिसो त 290 मिलीलीटर बारिश थी आहे ऐं हीअ रिकॉर्ड तोड़ बारिश आहे। सो हाणे फ़िलहालु इंफॉर्मेशन गॾु कई वञे थी पई। इन में सभ खां ज़्यादा असां माइनि खे ॾिसूं था, छो जो मां बीइंग सोशल एक्टिविस्ट जेको आहे माइनि जे लाइ शायदि आई थिंक व्हेन आई वाज़ इन क्लास 7th जॾहिं आई स्टार्टेड दिस जर्नी ह्यूमन राइट्स कमीशन सां, विमेन राइट्स वारनि सां, उन खां अलावा लिबरल यूथ फोरम जी आई वाज़ वॉलंटियर एंटिल आई एम वॉलंटियर। सो जेको सिंध में जेको ख़ासि तौर ते हीअ जेका ॿोॾि अचे थी पई, मुंहिंजो जेको फोकस आहे उहे मायूं आहिनि। छो जो अगरि तव्हां ॾिसो त नॉर्मली मायूं जेके आहिनि उहे घर जो ख़्यालु कनि थियूं, मायुनि ते ॿारनि जी ज़िमेदारी आहे, मायुनि ते वॾनि जी ज़िमेदारी आहे। मायुनि जी जेका सफरिंग आहे उहा इलाही थिए थी जेकॾहिं कोई बि नेचुरल डिज़ास्टर वग़ैरह अचे थो। सो जेको मेन फोकस आहे असांजे कम जो, ऐं हुजण बि खपे, असां सभु सिंधी पढ़ियल लिखियल माण्हुनि जो इहो फोकस हुजणु खपे त मायुनि खे तव्हां कीअं कंदो। छो जो कुझु बि थींदो घर धयाणी माई आहे, 24 घंटा उहो उते आहे। मर्द ते एतिरी रिस्पॉन्सिबिलिटी, मर्द पंहिंजे पाण खे ज़्यादातर हू ॿाहिरि काफ़ी मतिलबु ॾींहं जा 12-13 घंटा, राति जे अगरि तव्हां ॾिसो त राति 12 बजे 1 बजे मर्दनि जो वापसि मोटणु थींदो आहे। तेसि ताईं औरत ई आहे जेको पंहिंजे घर जो ख़्यालु रखंदी आहे, ॿारनि जो ख़्यालु रखंदी आहे। त मुख़्तलिफ़ पहलुअनि सां अगरि ॾिसूं त इन ते औरतुनि जे बारे में असांखे कुझु करण जी ज़रूरत आहे। ऐं डेफिनेटली असांजो इदारो जंहिं इदारे सां मां हिन महिल वाबस्ता आहियां, कमु कयां थी, इन्हनि शयुनि ते काफ़ी फोकस हूंदो त हाणे इन्हनि शयुनि खे छा खपे करणु खपे। सही सही, तव्हां सां इन बारे में अञा बि डिटेल में ॻाल्हाईंदासीं। सर, तव्हांजी बि हिकिड़ी ऑर्गेनाइज़ेशन आहे, तव्हां बि 2022 में काफ़ी कमु कयो। जी बिल्कुलु, एक्चुअली असां जेको हूअं त हा मां सोशोलॉजी पढ़ियल आहियां, सोशोलॉजिस्ट आहियां, रेडियो सां मुंहिंजो वाबस्तो पंहिंजे आहे हिते। पर 22 में जेकी ॿोॾि आई उन में ॾाढी तकलीफ़ थी। असांजे ॻोठनि खां माण्हू हिते कराची आया, छो त उते रहाइश न हुई ऐं घर ॿुॾी आहे। एसि ताईं जो नलका जंहिंमें पाणी पीअंदा हुआ उहे नलका ॿुॾी विया, त हाणे पाणी किथां पियनि, काठियूं कोन्हनि ॿारण जे लाइ, घर ॿुॾी विया रही पिया, इहा हालत असां ॾिठीसीं। पोइ हिते जेके रहनि पिया असांजा माइट, उहे 2-2 कमरनि में, 3 में, हिकिड़े कमरे हिकिड़े घर में 8-8, 20-20 महिमान उतां जा आया। हाणे काॾे वञनि, अब कराची हलूं त छो त हिते ॿोॾि न हुई एतिरी। पोइ उन्हनि मूंखे फ़ोन कयो जेके हिते कराची रहनि पिया, त बाबा असां त हिननि खे खाराए खाराए थकिजी पियूं, असांजी मदद कयो। पोइ छा कयूं? पोइ मां पंहिंजे मोबाइल में जेके मुंहिंजा नंबर हुया दोस्त मिट माइट, उन्हनि खे मूं इहा हक़ीक़त ॿुधाई त हीअ प्रॉब्लम आहे, तव्हां जेके हेल्प करे सघो था। पोइ कंहिं राशन ॾिनो, कंहिं छा कयो। उन खां पोइ असां सोचियो त हाणे हीअ ॻोठ त वेंदा वापसि, हुनजा घर तबाह थी विया, हाणे छा कजे? पोइ वरी उन्हनि दोस्तनि खे असां रिक्वेस्ट कईसीं त बाबा तव्हां महिरबानी करे हिननि जे घरनि जे लाइ कुझु कयो। पोइ उन्हनि काफ़ी मदद कई ऐं 1.5 साल लॻो ॾियण में, वठण में, ठाहिण में। 3-3, 4-4 विज़िट कयासीं असां हुते, उनखे घर ठाहे ॾिनासीं। ऐं पहिरियों शुरू में असां उनखे पैसा ॾिनासीं, पर उन में हिकिड़ो माज़रत सां चवंदुसि असांखे नुक़सानु इहो थियो कि माण्हुनि अधु पैसा खाई छॾिया, ईअं खपाए छॾिया। सही सही। पोइ ॾुख थियो। पोइ असां उनखे पाण वञी सामान वठी ॾिनोसीं, टीयर, गाडर, सिरूं, सीमेंट, बजरी या जेको काठ हुजे इहे खपनि पियूं, इहे शयूं, इवन दरवाज़ा ताईं उनोसीं। हाणे अलहमदिल्ला ख़ुशि आहिनि। उन खां पोइ असांखे हिकिड़ो ख़्यालु आयो त असां पंहिंजी, अच्छा इहो मां तव्हांखे क्लियरली ॿुधायां त मां पंहिंजी जेकी मुंहिंजी क़ौम आहे, बिरादरी आहे, चन्ना बिरादरी, मेहरापुर जो इलाइक़ो जेको आहे, मेहरापुर, खानवाण, कंडियारो, हालाणी, इहे दोस्त, उन्हनि खे छो त ज़ाहिर आहे हुकुम बि हुआ त पहिरियों पंहिंजे पाड़े वारनि खे, माइटनि खे, उन्हनि खे या घर वारनि खे ॾिसो। पोइ असां उते ई पूरा पियासीं, अॻिते बि हुजे हा त अॻिते कयूं हा। पोइ हिकिड़ो ख़्यालु आयो त छो न भला जज़्बो अची वियो आहे। अच्छा, हुन में कम में मज़ो अची वियो। माण्हुनि जूं जॾहिं दुआऊं मिलनि पियूं ऐं माण्हू जेके मोहबत ॾियनि पिया बग़ैर कंहिं असांजे लालच जे जॾहिं वञूं पिया, त पोइ अहसासु छो त यार माण्हुनि खे ज़रूरत आहे, पर असांखे इहे दुआऊं कमु अचनि थियूं। पोइ असां हिकिड़ी नंढड़ी तंज़ीम ठाहीसीं त छो न गॾु कजे। उन तंज़ीम में असां नालो रखियोसीं कराची चन्ना बिरादरी वेलफेयर एसोसिएशन ऑफ कराची। उनजो मूंखे हुननि वरी चेयरमैन ठाहे छॾियो। हिकिड़ी नंढी बॉडी आहे जेका असां कंदा रहंदा आहियूं। त अहिड़े तरीक़े सां सिलसिलो हले थो। पर हाणे वरी
कल्ह टियों ॾींहं जेके बारिशूं थियूं आहिनि उन ॾाढो परेशान करे छॾियो आहे। अलाह ताला ख़ैरु करे। आमीन। हाणे असां त उहो कमु ख़तमु थी वियो, मूंखे लॻे थो त हीअ 8-10 साल जेके सीज़न आहे इहो ई हलंदो जेको असां ॿुधूं था पिया। अलाह ख़ैरु करे। बसि इन हवाले सां असां हिन कम खे थोरो अॻिते खयो आहे। बसि दुआ कयो। जुलाई खां वठी जेको आहे ये हीउ बारिशूं मॉनसून किरण आहिनि ई आहिनि हिते। असां हिनखे चौमासे जूं चवंदा आहियूं मींहं। हीअ किथे अगरि तव्हां ज़िक्र कयो न त फेस टू ते बारिश न थी होॾे थी, इन में इहो थींदो आहे। पर जिते थींदो आहे उते वरी अहिड़ी अहिड़ी बारिश थींदी आहे जो 2-3 ॾींहं बारिश थींदी आहे। जीअं हाणे हले पियो लाड़काणे में सिलसिलो हवाउनि जो रुख बंदि थी वेंदो आहे, हिकिड़ी जाइ ते हवा बीठा हूंदा आहिनि। पर मुंहिंजे ख़्याल सां इन पासे त क्लाउड बर्स्ट थियो आहे। अच्छा, उहो अञा असांखे इल्मु न आहे हिन जो क्लाउड बर्स्ट जो। बाक़ी बारिश त ख़ैर तमामु घणी पई आहे। छो जो इहो ॿुधण में आयो पियो त शायदि क्लाउड बर्स्ट थियो आहे, छो जो जंहिं तरीक़े सां उते बारिश थी आहे नॉन स्टॉप, त उहो क्लाउड बर्स्ट थी सघे थो। त फसलुनि खे नुक़सानु थींदो आहे तमामु घणो, घर किरी पवंदा आहिनि माण्हुनि जा। ज़ाहिर जॾहिं फसल तबाह थींदा त वरी उहो हिसाबु ॾुकर अचे थो पोइ, ऐं ज़ाहिर आहे गवर्नमेंट पोइ हुनखे एमरजेंसी क्लियर कंदी आहे ऐं हुनखे आफ़त ज़दा इलाइक़ा करार ॾींदी आहे। इहो ई फ़ाइदो हूंदो आहे। बहरहाल अलाह करे इहो उन्हनि जी हेल्प थिए, असांजो सिर्फ़ु इहा ई दुआ आहे। इंशाल्लाह। असां सां गॾु अयान भी हिते आहे। त अयान, ये बताइए कि मुझे पता चला कि आपको रॉकेट बहुत पसंद है, और वो क्यों इतना पसंद है आपको? एक इंटरेस्टिंग चीज़ ये रॉकेट्स की कि आप देखें कि उनके अंदर बहुत ज़्यादा फोर्स होती है जिससे स्पेस में जाते हैं, और फिर वो स्पेस में बहुत सारे एक्सप्लोरेटरी मिशंस करते हैं ह्यूमन साइंस के लिए। तो इससे हमारा साइंस में इसमें हमारे साइंस की जो जितनी भी नॉलेज होती है वो बढ़ते रहती है। तो इसलिए रॉकेट्स मुझे पसंद है। रॉकेट्स भी इम्पॉर्टेंट पार्ट हैं। एक बहुत बड़ी टेक्नोलॉजी ब्रेक थ्रू थी जब ह्यूमंस ने उसे इन्वेंट की थी। अच्छा, कौन कौन से रॉकेट्स हैं, आपको कुछ नाम पता है उनके? सबसे फेमस स्पेस शटल, और उसके बाद सैटर्न 5 और डेल्टा 4 और एटलस 5, स्पुतनिक 1 और सैटर्न IVB। सही। तो ये किस किस काम आते हैं? जो स्पेस शटल है वो 1981 में बना था, और जो स्पेस शटल का मेन टास्क था वो ये था कि उस टाइम पे लॉन्ग ड्यूरेशंस तक कोई भी ह्यूमन बीइंग स्पेस में रह नहीं सकता था। फ्यू डेज के बाद उन्हें वापस अर्थ पे आ जाता था, वरना क्या होता कि देयर ऑक्सीजन एंड फूड सप्लाईज वुड रन आउट। So they created the space shuttle, a rocket that could launch into space and then return back to the earth like a conventional airplane। वहाँ जो स्पेस शटल है वो सैटेलाइट्स को डिप्लॉय करने के लिए भी बहुत इम्पोर्टेंट होता था, और ह्यूमन बीइंग्स भी 2 वीक्स तक एट मैक्सिमम स्पेस में रह सकते थे। उसके बाद सैटर्न 5 जो है उसकी इम्पोर्टेंस ये थी कि जो सैटर्न 5 है इट वाज वन ऑफ द स्ट्रॉन्गेस्ट रॉकेट्स ह्यूमैनिटीज एवर क्रिएटेड। और जो सैटर्न 5 है इट्स इवन टॉलर देन द स्टैच्यू ऑफ लिबर्टी। एंड द सैटर्न 5 was used to carry astronauts, particularly Neil Armstrong, to the moon. The Saturn V was composed of 3 stages. The first stage lifted off from the Earth. The second stage helped it to escape the stratosphere. The third stage helped it get into orbit and then escape the Earth's orbit in order to enter the sphere of influence of the moon. और जो थर्ड स्टेज है उसके ऊपर एक फेयरिंग थी जिसके अंदर एक लूनर लैंडर होता है। जो लूनर लैंडर है उसके ऊपर एक कमांड मॉड्यूल होता है जिसमें एस्ट्रोनॉट्स बैठते हैं। वाह। एक बार फेयरिंग्स डिप्लॉय कर दिए, जो कमांड मॉड्यूल है वो टर्न होके डॉक करते थे लूनर मॉड्यूल के साथ, और वो दोनों स्पेसक्राफ्ट साथ मून पे जाते थे। अब 3 एस्ट्रोनॉट्स होते थे सैटर्न 5 पे। एक एस्ट्रोनॉट कमांड मॉड्यूल में रहता, बाकी 2 मून लूनर मॉड्यूल में शिफ्ट हो जाते हैं। फिर जो लूनर मॉड्यूल है वो अनडॉक कर देता कमांड मॉड्यूल से और मून के सरफेस पे आता। अब जो वो एस्ट्रोनॉट्स हैं वो मून पे थोड़े दिनों तक रहेंगे, फिर वापस लॉन्च होंगे और कमांड मॉड्यूल के साथ डॉक होंगे। एक बार एस्ट्रोनॉट्स वापस कमांड मॉड्यूल में आ गए, जो लूनर मॉड्यूल है वो अनडॉक्ड हो जाएगा, और जो रॉकेट है वो एक
एक और लूनर बर्न करेगा, मतलब वो अपनी स्पीड थोड़ी से बढ़ाएगा मून की ग्रेविटी स्केप करने के लिए, सही। जिससे वो वापस अर्थ की ग्रेविटी में आ जाएगा और वो फिर वापस अर्थ पे लैंडिंग कर लेगा। माशाल्लाह माशाल्लाह ॾिसो था त ॿार खे केतिरी नॉलेज आहे, क्लास 6 जो असांखे त स्टूडेंट सम्झ में कोई कोन थो अचे। आहे। वही ॻाल्हि आहे न, ॾिसो ही मतिलबु जंहिंखे इंट्रस्ट आहे जेको पढ़े उहो ई ॼाणे। तो हिन उमिरि में जेकॾहिं ॿार एतिरी पाकिस्तान में मालूमात रखनि था त मां सम्झां थो त असांखे फ़ख़्रु करणु घुरिजे अहिड़नि ॿारनि ते जेके हिन उमिरि में, छो त इन जो फ़ाइदो असां वरितो आहे नेट मां, बिल्कुलु इन में कोई शक कोन्हे। हीअ जेकी जई जनरेशन आहे न, इन खे अॻिते अचणु घुरिजे। हिकिड़ो ॿार आहे न, कहिड़ा सभई ॿार हूंदा जेके कमु कनि पिया इन ते। ऐं असांखे ॾिसो न, ॿिनि टिनि ॾींहंनि खां हफ़्ते खनि खां नेट जो मसइलो हले पियो, अने नेट जे करे हे सभु कुझु उतां ई हासिलु कयो आहे हिननि। पर जेकॾहिं पाकिस्तान में इहे मसइलो रहियो, अञा बि रहियो, त पोइ अञा प्रॉब्लम थींदा ऐं पोइ हिननि जूं मालूमात पंहिंजा हिते, पर जेके वॾा वॾा प्रॉब्लम्स आहिनि उहे थींदा रहंदा। सो बहरहाल मां हिकिड़ो सुवालु पुछां जेकर तव्हां इजाज़त हुजे। अयान, ये जो कंट्रीज़ है और सब कॉन्टिनेंट है, इनमें क्या फ़र्क है? आम लोग हम समझते हैं, थोड़ा सा मतलब कि अभी तो वाज़े करें क्या है कंट्रीज और कॉन्टिनेंट्स में फ़र्क ये कि बेसिकली जो कंट्री होता है ना, जिसे हम मुल्क कहते हैं, कंट्री एक लैंड मास होता है जो कि पॉलिटिकली क्रिएटेड होता है। वो एक पॉलिटिकली एक कंट्री जो है वो कोई जियोग्राफिकल लैंडफॉर्म नहीं होता। जो कंट्री है वो हमेशा पॉलिटिकली क्रिएटेड होता है हमेशा। ठीक है, जो अगर कोई रिबेलियन हो किसी और कंट्री में, अगर वो रिबेलियन सक्सेसफुल हो तो वो उस कंट्री से ब्रेक ऑफ करके एक न्यू कंट्री फॉर्म होता है। उसके बाद कॉन्टिनेंट्स जो है वो जियोग्राफिकली आइडेंटिफाइड होते हैं। कॉन्टिनेंट्स की जो डेफिनेशन है वो है लार्ज लैंड मासेस सेपरेटेड टू ईच अदर बाय ओशंस। अच्छा, कॉन्टिनेंट्स जो है वो जियोग्राफिकली सेपरेटेड होते हैं, जियोग्राफिकली आइडेंटिफाइड होते हैं, और जितने भी कॉन्टिनेंट्स हैं सब एक ओशन बॉडी की वजह से सेपरेटेड है, जिसकी वजह से हम आइडेंटिफाई कर सकते हैं कि ये एक कॉन्टिनेंट है, वो एक कॉन्टिनेंट है। कितने कॉन्टिनेंट हैं इस वर्ल्ड में? करंटली 7 कॉन्टिनेंट्स हैं। अच्छा, ये मुझे सवाल थोड़ा उलझा देता है। आपने कहा करंटली 7 कॉन्टिनेंट है, तो इट मीन्स ज़्यादा है या कम है, और भी है? आपकी नज़र में कोई ऐसी चीज़ है? 7 कॉन्टिनेंट्स ही 7 है ना। तो एक डेफिनेशन और भी आपने बताया ना कि जो अंटार्कटिका है, जैसे वो पानी पे है, ठीक है ना, और कुछ ज़मीन पे हिस्सा है, तो कैसे उसको हम अलग कर सकते हैं? ऐसा हो सकता है कि हम अगर उसको डिफाइन करें कि 8 कॉन्टिनेंट है या 6 है? जी, पॉसिबिलिटी है। तो मेरा सवाल सही है ना? जी, आपका सवाल बिल्कुल सही है, क्योंकि हमारी जो डेफिनेशन है कि कॉन्टिनेंट्स ओशन से सेपरेटेड है जी, ये इसमें एक ह्यूज फ्लॉ है। और सबसे बड़ा फ्लॉ ये कि हम यूरोप और एशिया को डिफरेंट कॉन्टिनेंट समझते हैं। ठीक है, लेकिन यूरोप और एशिया के दरमियान कोई भी सी वाटर तो नहीं होता ना। तो बहुत से लोग कहते हैं कि एक कल्चरल डिफरेंस है, क्योंकि यूरोप का कल्चर एशिया से बहुत डिफरेंट है। लेकिन अगर आप ये कल्चरल डिफरेंस करें तो इस तरीके से इस पूरे वर्ल्ड में जितने भी कंट्रीज है सब एक दूसरे से डिफरेंट हो गए, सब कॉन्टिनेंट्स हो गए ना, क्योंकि सबकी कल्चरल डिफरेंट है। तो बहुत से लोग क्या करते हैं, ये जो कल्चरल आइडेंटिटी है इसे ख़त्म करके यूरोप और एशिया को एक ही कॉन्टिनेंट बना देते हैं, यूरेशिया। यूरेशिया, ओके जी। उसके बाद हम अब अमेरिकाज पे आ जाते हैं। नॉर्थ अमेरिका और साउथ अमेरिका को हम डिफरेंट कॉन्टिनेंट समझते हैं। अब नॉर्थ अमेरिका और साउथ अमेरिका जो है वो पनामा कनाल से कनेक्टेड है, और एटलीस्ट दे यूज्ड टू बी। लेकिन 1920s में एक न्यू प्रेसिडेंट आया था अमेरिका में, फ्रैंकलिन डी रूजवेल्ट, और उसने ट्रेडिंग पर्पसेस के लिए उस कैनाल को कट कर दिया था। लेकिन फिर भी जो कैनाल है वो अभी सिर्फ 13 मीटर्स डीप है। तो अगर आप डिसरिगार्ड करें कि पनामा कैनाल अभी तक से कनेक्टेड है, तो नॉर्थ अमेरिका और साउथ अमेरिका भी एक ही कॉन्टिनेंट हो, अमेरिका। और अगर आपको पनामा कैनाल डिसरिगार्ड करना है, आपको स्विस कैनाल भी डिसरिगार्ड करना है, जो कि अफ्रीका और एशिया को सेपरेट करता है। तो अगर स्विस कैनाल में भी तो कोई वाटर नहीं है, तो इस तरीके से अफ्रीका भी यूरेशिया का पार्ट हुआ, तो हमारे पास एफ्रो यूरेशिया आ गया। उसके बाद फिर अंटार्कटिका पे चले जाते हैं। अब अंटार्कटिका जो है उसे हम कॉन्टिनेंट कहते हैं,
लेकिन अंटार्कटिका में जो मेजॉरिटी चीज़ है ना वो आइस शीट है जो कि वाटर के ऊपर फ्लोट करी। अगर हम इस आइस शीट को रिमूव करेंगे तो अंदर से जो असली लैंड मास है ना अंटार्कटिका का वो ज़्यादा स्मॉलर है जितना हम समझते थे। तो अगर आप फिर भी अंटार्कटिका को कॉन्टिनेंट ही कहना चाहते हैं, आप अंटार्कटिका को डिमोट नहीं करना चाहते, तो इस तरीके से फिर ग्रीनलैंड भी एक कॉन्टिनेंट हुआ, मेडागास्कर भी कॉन्टिनेंट हुआ, जापान भी कॉन्टिनेंट हुआ, हवाई भी कॉन्टिनेंट हुआ, ये सब डिफरेंट कॉन्टिनेंट्स हैं। ये तो बड़ी दिलचस्प बात आपने बता दी कि भाई बढ़ सकते हैं। माशाअल्लाह, अब बहरहाल हमारे साइंसदान, हमारे जो ज्योग्राफी के माहिर हैं वो इस पर जरूर सोचेंगे कि भाई बच्चे आजकल के ये सोच रहे हैं, आपने तो हमें साथ बताए थे, ये तो पता नहीं क्या क्या है। क्या है वाकई सही गाल आया। अयान आपकी उम्र कितनी है ये भी तो बताएं उनको। मैं 11 साल का। माशाल्लाह 6th क्लास में पढ़ रहे हैं। गुड। स्कूलिंग आपकी? मेरी स्कूलिंग एपीएस नॉर्थ में। अच्छा। एपीएस नॉर्थ में। तो मुझे जो पता है कि वो ये कि ही जो को ना स्कूलिंग जी होम स्कूलिंग थी घणी। अच्छा। स्कूल में घट वियो। अच्छा अच्छा। तो उते होम स्कूलिंग जो कोई फ़ाइदो वध में वरतो आहे जंहिंमां नेट मां सॼी मालूमात, पर हिकिड़ी ॻाल्हि आहे मालूमात हर को वठे थो, उनखे यादि रखणु, उन ते डिस्कस करणु ऐं उनखे ॿिए ताईं पहुचाइण, इहा वॾी ॻाल्हि आहे। इहा माशाल्लाह हिन में इहा हिकिड़ी क्वालिटी आहे। ज़ाहिर आहे तव्हां सभिनीनि जो बि कॉन्ट्रीब्यूट आहे, तव्हां पेरेंट्स जो बि आहे, तव्हांजो बि आहे, त ॿार खे उहो स्पेस ॾिजे, त ॿार जेको करे थो उनखे करणु ॾिजे। हिते त असां वटि प्रॉब्लम इहो आहे त ॿार चाहींदो कुझु आहे पर पेरेंट्स ॿियो कुझु चाहींदा आहिनि। हा बिल्कुलु, इहो बि हिते अलबियो आहे न। असां हिनखे छॾे ॾिनो आहे। असां तव्हां हिन खां पुछो न छा थींदो, क्या बनना चाह रहे हैं आप? फ्यूचर क्या है आपका? मेरा फ्यूचर है कि मैं एक एस्ट्रोनॉट बनना चाहती हूँ। इंशाल्लाह इंशाल्लाह। एस्ट्रोनॉट मतलब आप रॉकेट में सफर करेंगे? रॉकेट में सफर करके स्पेस में रहूंगा। स्पेस में रहूंगा। वाह दैट्स गुड। वेरी नाइस। हिन उम्र में ॿारनि जे जॾहिं इहो ख़्यालु आहे त ॾिसो न सोच केतिरी वसी आहे। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं हिननि जी हौसला अफ़ज़ाई थींदी। असां हिनखे रांदियुनि सां का बि दिलचस्पी कान्हे, कुझु बि कोन्हे। नंढे हूंदे खां ई किताब हिनजी जॾहिं का सालगिरह थींदी आहे या जॾहिं को बि न मोकिलियो चवंदुमि कि किताब ॾियो बसि गिफ्ट। ऐं किताब हिनखे काफ़ी महांगा, सही 12,000 हिकिड़ी किताब वठी असां हिनखे गिफ्ट कंदो पंहिंजा घर वारा। घणा भाउ भेण आहिनि ॿिया? हिकिड़ी नंढी भेण आहे, हिनजी बि बसि भाउ आहे। ऐं उहा बि मतिलबु न उहा नंढी आहे, उनजो कोन्हे अहिड़ो। एक्चुअली ही किताब हिन वटि जेके आहिनि हाणे तव्हां ॾिसंदो न त पूरी हिनजी हिकिड़ी नंढड़ी उमिरि में इलाही किताब आहिनि। हालांकि हिनखे असां हिकिड़ो ठाहे ॾिनो, ट्वाइस रूम वॾो ठाहे ॾिनो, सभु रांदीका हिनखे ॾिना 5-6 साल पहिरीं, पर उहे सभु ईअं पिया आहिनि ऐं रूम उहो बिल्कुलु लॉक आहे सम्झो, पर हिन किताबनि सां। ऐं किताबनि सां दिलचस्पी हिनखे तॾहिं आई जॾहिं हिन ॿुधायो त हिनजो चाचो आहे उहो हिकिड़ी बुक कंपनीअ में कमु कंदो हो, उन्हनि हिनखे हिकिड़ो स्पेस जो बुक ॾिनो। हा उहा सवेर ॻाल्हि कयईं, उतां हिनखे शौक़ु थियो। किताब त वॾी शइ आहे। सुठी ॻाल्हि आहे, ॿारनि खे ईअं ई नॉलेज थिए थी न। ॿारनि खे जेकॾहिं तव्हां पढ़ाईंदा ऐं उन्हनि खे इन तरह जी बुक्स ॾींदा त हू हुननि जो हिकिड़ो इंट्रस्ट बि डेवलप थींदो आहे। सो इरम इहो बि ज़रूरु ॿुधायो त हींअर जेका सिचुएशन आहे असांजी सिंध जी, हींअर जेके बरसातूं थियूं आहिनि त हर साल मतिलबु ऐलान कया वेंदा आहिनि त भई थोरो एहतियात, थोरो ख़्यालु, ऐं वरी बि असांजी का तयारी न हूंदी आहे, असां कुझु बि न कंदा आहियूं ऐं जॾहिं सभु कुझु बर्बादु थी वेंदो आहे पोइ रड़ियूं कंदा आहियूं। ॾिसो बेसिकली हिन वक़्तु क्लाइमेट चेंज आहे उहो पूरी दुनिया जो मसइलो आहे, लेकिन पाकिस्तान में ॿी दुनिया में फ़र्क़ु इहो आहे त ॿी दुनिया पंहिंजे पाण खे प्रिपेयर रखे थी। अकॉर्डिंग टू रिसर्च एंड डिफरेंट स्टडीज़ चयो वञे थो त 2050 ताईं अगरि ही क्लाइमेट चेंजिस सां तव्हां एडॉप्टेबिलिटी न तव्हां करे सघियो त कोस्टल एरियाज़ जेतिरा बि आहिनि दुनिया में उतां माण्हुनि खे शिफ्ट थियणो पवंदो। एंड द कराची इज़ द बिगेस्ट मुंहिंजे ख़्याल में इज़ अ सिटी ऑफ द पाकिस्तान जी। ऐं बाक़ी कंट्रीज़ में अगरि तव्हां ॾिसो त हाणे खां ई इहो माइग्रेशन जो जेको ट्रेंड आहे उहो शुरू थी चुको आहे। माण्हू कोस्टल एरियाज़ खां हाईलैंड्स ते वञनि था पिया अकॉर्डिंग टू स्टडीज़। लेकिन अगरि तव्हां ॾिसो त कराची में डे बाय डे तव्हां ॾिसंदो त हिकिड़ो इन्फ्लक्स इंक्रीज़ थिए थो, माण्हू अचनि था पिया। उहो छाजे करे? छो जो कराची तव्हांजो मेट्रोपॉलिटन सिटी आहे, तव्हांजी रोज़गार, तव्हांजो कमर्शियल एक्टिविटीज़ वग़ैरह सभु कुझु कराची में आहिनि। उन खां पोइ लाहौर आहे मुंहिंजे ख़्याल में, फैसलाबाद आहिनि, ॿियूं सिटीज़ आहिनि। पाकिस्तान जो मसइलो इहो आहे, पाकिस्तान ईअं कमरनि में वेही करे सोफ़ा चेयर्स ते AC वारनि कमरनि में वेही करे ॻाल्हियूं करणु त वॾी ॻाल्हि आहे। मां तव्हांखे इहो ई ॿुधायो त सेटलमेंट प्लान्स पाण वटि कोन्हनि के, वी लैक सेटलमेंट प्लान्स।
त हाणे जेकॾहिं लेट्स से घर ठहनि बि था त जेका ज़मीन आहे उहा एतिरी बराबरि हुजणु खपे ताकी ही क्लाइमेट रिज़िलियंट स्ट्रक्चर्स जेके आहिनि इहे पंहिंजे पाण खे बचाए सघनि। जेकॾहिं मुस्तक़िल अगरि ही बारिश थींदी रहे जीअं कल्ह थी आहे या टियों ॾींहुं थी आहे, अगरि ईअं थींदी रहंदी ऐं पाणी ईअं बीठो रहंदो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे घर आहे, स्ट्रक्चर आहे, सीमेंट जो ठहियलु आहे, मिटी जो ठहियलु आहे, खाइजी वेंदो। पाकिस्तान जी हुकूमत जेका आहे न, हाणे वर्ल्ड बैंक मुंहिंजे ख़्याल में अलाए वर्ल्ड बैंक जो प्रोजेक्ट हो या कंहिंजो बि हिननि काफ़ी सारा डैम्स ठाहिराया हुआ जेके अल्टीमेटली जेके बारिशूं थियूं त डैम्स जेके आहिनि पाणी ॿाहिरि निकिरी आयो, फ़ाइदो न आहे। सो कराची जो जेको स्ट्रक्चर आहे बेसिकली अगरि तव्हां कराची खे ई खणी ॾिसो त तव्हांजा फेज़ 8 फेज़ 7 एक्सटेंशन्स वग़ैरह इहे तव्हांजे गटर जे मथां ठहियल आहिनि। जेको कराची जो जेको गटर आहे द बोर्ड बेसिन उनखे एॾो स्क्वीज़ कयो वियो आहे। तव्हांजो जेको स्क्रीटरी सिस्टम आहे, जेको वेस्ट जेको तव्हांजो गटर जो जेको ड्रेनेज सिस्टम आहे उहो कमज़ोर थी वियो आहे। छा थींदो, पाणी जॾहिं बारिशूं थींदियूं त कराची जे घरनि में पाणी अची वेंदो। ऐं ईअं थियो जेके कुझु महीना पहिरियां बारिशूं थी हुयूं, मां त मुंहिंजो घर जेको आहे फ्लैट्स जो 4थे फ्लोर ते आहे, लेकिन मुंहिंजे कुलीग चयो त असांजे घर में पाणी अची वियो आहे, मुंहिंजो 50-60 हज़ार लॻी वियो आहे पाणी कढण ऐं घर जी सफ़ाई ते। सो जेका प्लैनिंग आहे न, प्लैनिंग ऐं एडॉप्टेबिलिटी आहे उहा इलाही ज़रूरत आहे। ऐं उते असांजी गवर्नमेंट या डिफरेंट जेके पॉलिसी मेकिंग इदारा आहिनि उहे लैक था कनि इंतिहाई। उन्हनि खे खपे त हिन ते वेही करे पॉलिसीज़ ठाहिनि ऐं माण्हुनि खे अवेयरनेस ॾियणु ज़रूरी आहे इलाही। पर माण्हुनि खे अवेयरनेस ॾियण बि ज़रूरी आहे, पर जेकॾहिं माण्हुनि खे अवेयरनेस ॾिजे बि थी, पास्ट जेके कुझु सीन्स थिया त उन्हनि खे जॾहिं घरनि उन्हनि खे ख़ाली बि कराइजनि था, लेट सपोज़, ठीकु आहे, त जेको इंफ्रास्ट्रक्चर असांजो ख़राबु थी चुको आहे ऐं उन्हनि खे उथारिजे बि थो त उहो रड़ियो बि कनि था, उन्हनि खे पोइ उन तरह सां फैसिलिटेट बि नथो कयो। जी बिल्कुलु, मूंखे यादि आहे मां एमफिल कई पई ऐं 2022 में आई स्टार्टेड माई रिसर्च वर्क ऐं सैलाब वग़ैरह अची विया त आई डिसाइडेड माई सेल्फ त मां सिंधी आहियां ऐं बीइंग सिंधी मुंहिंजी ज़िमेदारी आहे त मां हिन खे ॾिसां। ऐं लिटरली कराची हब चौकी ते गघर चाकरा ॻोठ जेके माण्हू वेठा हुया मुंहिंजे अखियुनि जे अॻियां, दे वर ऑल क्राइंग ऐं हुननि खे ज़बरदस्ती बसनि में भरे भरे वापसि मोकिलीनि पिया ऐं हो इहो ई चवनि पिया त असां वटि होॾे घर बि न आहिनि, पाणी बीठो आहे, फसल तबाह थी विया आहिनि, असां केॾां वेंदासीं, असांखे ज़बरदस्ती छो था मोकिलियो। हिते बि कोई हुननि जा ख़ासि हालात कोन हुया, पर बेसिकली मतिलबु ख़ुशि ज़मीन ते वेठा, टेंट लॻल आहे, सिक्योरिटी पंहिंजे पाण में मुख़्तलिफ़ ज़ातूं टेंट वग़ैरह उहो पंहिंजो मोहल्लो ठाहे वेठियूं हुयूं। प्रॉब्लम इहो ई मतिलबु जेको हिकिड़ो प्रॉपर सिस्टम आहे न जंहिंखे इम्प्लीमेंट करण जी ज़रूरत आहे। हिकिड़ो मां तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾियां, छो जो आउं औरतुनि जे बारे में घणो कमु कंदी आहियां त हिकिड़ो एग्ज़ाम्पल मां तव्हांखे रिलेट कराइणु चाहियां थी। हाणे ॾिसो त माहवारी अचणु हिकु औरत जे लाइ कॉमन आहे ऐं हिकिड़ो नेचुरल प्रोसेस आहे। हर औरत खे जॾहिं हू जवान थींदी आहे माहवारी ईंदी आहे, लेकिन अॼु ॾींहुं ताईं असांजे रूरल एरियाज़ में ख़ासि तौर ते सिंध या बलोचिस्तान में ॾिसो त औरतुनि खे केतिरियूं औरतुनि जिन खे पैड जी ख़बर न आहे, सैनिटरी पैड बि कुझु हूंदो आहे। ऐं उन खां अलावा अगरि 2022 जी सैलाब में ॾिसो त केतिरनि ई इदारनि हाइजिन किट्स वग़ैरह प्रोवाइड कयूं, बट मां विटनेस आहियां औरतुनि खे इहा ख़बर न हुई त पैड ऐं ही पेंटी इन जो यूज़ेज कीअं करिणो आहे। सो बेसिकली माण्हुनि खे अवेयरनेस ॾियण जी इलाही ज़रूरत आहे। ऐं तव्हां अगरि ॾिसो त जेतिरियूं बि क़ौमुनि तरक़ी कई आहे, माण्हू उथिया आहिनि, माण्हू पंहिंजे पाण लाइ जाखोड़ कई आहे। रिसेंट अगरि तव्हां बांग्लादेश जो इंसिडेंट बि खणो या इन खां पहिरियां 1971 में बि तव्हां ॾिसो या उन खां पहिरियां 1947 बि ॾिसो तव्हां त बंगाली पाण जनरल पॉपुलेशन पाण उथंदी आहे। सो माण्हुनि खे अवेयरनेस ॾियण जी इलाही ज़रूरत आहे। हीअ जेको रिहेबिलिटेशन वर्ड असां यूज़ कंदा आहियूं, रिकंस्ट्रक्शन त असां कंदा आहियूं पर असां रिहेबिलिटेशन में न वेंदा आहियूं। रिहेबिलिटेशन इंक्लूड्स एवरीथिंग। त तव्हां माण्हुनि खे अवेयर कयो त हू पंहिंजो पाण बचाव कीअं करे सघनि था। हाणे जेकॾहिं पाणी बीह रहियो आहे, ऐं सुबुह ई फ़ोटोज़ ॾिसां पई असांखे डिफरेंट माण्हू जेके अपलोड वग़ैरह कया आहिनि त पाणी बीठो आहे। हाणे जेकॾहिं या त हिते मिटी भरे करे विझो या त ॻोठाणा पाण हिमत कनि त इहे जेका गैप्स आहिनि खॾनि वांगुरु ठहियल आहिनि, हेठां ई ज़मीन आहे उते या त पाण मिटी भरनि या त पोइ हिननि खे एतिरी अवेयरनेस ॾिनी वञे त भई हीउ पाणी हिते बीठो न रहे, हिनखे कोशिशि कयो कंहिं तरीक़े सां कढो, थोरी मथी जितां ज़मीन आहे उते कढो।
ॿी ॻाल्हि इहा त वंस अगेन आई विल बी बैक टू गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान, गवर्नमेंट ऑफ सिंध या गवर्नमेंट ऑफ बलोचिस्तान, जेतिरियूं बि प्रोविंशियल एंड फेडरल गवर्नमेंट्स आहिनि, पॉलिसी ठाहिण जी इलाही ज़रूरत आहे त ताकि उन पॉलिसीज़ जे मुताबिक़ तव्हां अवेयरनेस क्रिएट करे सघो, माण्हुनि सां इंगेज करण जी ज़रूरत आहे, सोशल मीडिया कैंपेन्स रन करण जी ज़रूरत आहे। अगरि तव्हां हाणे बि ॾिसो त इलाही सारा चैनल्स आहिनि पाकिस्तान जे अंदरि, पर तव्हां केतिरनि चैनल्स ते ॾिसो था त सोशल मीडिया कैंपेन्स रन कयूं वयूं आहिनि त कीअं तव्हां पाण खे बचाए सघो था, छा करे सघो था, कीअं करे सघो था। इदारा काफ़ी आहिनि जेके कमु कनि था, पर प्रॉब्लम इहो आहे त माण्हुनि सां जेको कनेक्ट करण जो तरीक़ो आहे उहो मिसिंग आहे। हिकिड़ी ॻाल्हि जेकी मां महसूसु कई, जीअं तमामु सुठी ॻाल्हि ॿुधाई, ॾिसो न ॻोठनि में असांजो निज़ाम पंहिंजो आहे, हिकिड़ो पुराणो माण्हू तव्हांखे यादि हूंदो जॾहिं 2010 जी ॿोॾि आई और 22 जी ॿोॾि आई त कचे माण्हू त निकिरनि ई कोन पिया, हुननि खे चऊं पिया अचो बाबा कराची अचो, शहरनि में अचो, हेॾे अचो, हुननि चयो बाबा साईं ज़मीन आहे त हीअ इहा ॿोॾि असां पहिरियों दफ़ो थोरी था ॾिसूं, असां हर साल ॾिसंदा ईंदा आहियूं। हिकिड़ो माइंड सेट हुयो, पर वरी पोइ वञनि था, ज़ाहिर आहे पोइ पाणी जॾहिं लहे थो पोइ पंहिंजी फसल कनि था। शहरनि में मां हुकूमत जो नुमाइंदो कोन आहियां, पर गुज़िरियल 2-3 सालनि खां ॾिसां पियो, तव्हां ॾिसो पिया त हीअ जेके नाला आहिनि न, छो त शहर में तव्हां हैरान थींदो त कराची शहर में नालनि ते कब्ज़ा थियल आहिनि, जेके वॾा नाला आहिनि, तव्हां अगरि ज़िक्र कयो न त गटर जे मथां फेस ठहियल आहिनि। इन करे जो पाणीअ जो जेको हिकिड़ो आहे उहो बंदि थी वियो आहे, उहो चवंदा पाणी अचे ई कोन थो पियो, पर तव्हां वारी ॻाल्हि जेकॾहिं ईंदो त पोइ अहिड़ो ईंदो जो ॿुॾी वेंदो। पर गवर्नमेंट इहो कमु ज़रूरु कयो आहे, सिंध गवर्नमेंट खे मां सम्झां थो त भलो कमु कयो आहे, जो पोइ साल बि हिन साल बि हिननि नाला साफ़ कराया आहिनि ऐं नालनि त कब्ज़ा ख़तमु कराया आहिनि। तव्हां ॾिठो हूंदो त गुजर नालो सॼो उन ते घर हुया माण्हुनि जा ठहियल, उहो साफ़ थियो, उन ते हुननि खे मज़ामत बि थी, सियासी प्रेशर बि हुयो, पर उन जे बावजूदि हुननि कमु कयो। ऐं हाणे जेके 2-3 ॾींहं बारिशूं पयूं, जेको चवनि पिया ईअं त हाणे अमेरिका बि तव्हां ॾिसो उहो पाणी में ॿुॾी वेंदो आहे, तव्हां ॾिसंदव पाण हाणे, पर कराचीअ में हिन भेरे अहिड़ी हालत न हुई, न पोएं साल हुई, हिननि कमु कयो आहे गवर्नमेंट। इमेजिन कयो, मतलब वर्ल्ड टॉलेस्ट बिल्डिंग बुर्ज खलीफा, उन जो ड्रेनेज सिस्टम कोन्हे, उते गाॾियूं अचनि थियूं, उन तां पाणी कढी हलियूं। दुबई में पोएं साल छा थियो तव्हां ॾिठो पाण, वॾा मुल्क, पर ज़ाहिर आहे हिकिड़ा सियासी बयान पंहिंजा त हूंदा आहिनि, गवर्नमेंट पंहिंजो कमु करे पई, हुनजो कमु आहे, कमु करे थी पई, पर हिकिड़ो मां हिन गवर्नमेंट खे गुज़ारिश कंदुसि त इहो साॻियो जज़्बो असांजे अंदरूनी सिंध में हिते तव्हां ॾेखारियो था त माण्हुनि खे नज़र अचे थो, उते तव्हां जेको कुझु कयो था उहो नज़र इन करे कोन थो अचे, तव्हांजी कारकर्दगी नज़र कान थी अचे, तव्हां हुन ते कमु कयो, नज़र अचे या न अचे, तव्हां पंहिंजो जज़्बो ॾेखारियो, इहो जज़्बो उते बि हुअणु घुरिजे। असां सां गॾु फ़क़ीर ग़ुलाम शबीर अब्बासी साहिबु हिते मौजूदु आहे, त छा पिया ॿुधायो हींअर असांखे? फ़क़ीर खे तव्हां अगरि सवाल कयो, फ़क़ीर खां तव्हां अगरि सवाल कयो, तव्हां ॻाईंदा आहियो त फ़क़ीर खे इहो चवणु घुरिजे की हीउ छा आहे। उन ते मूंखे हिकिड़ो लतीफ़ो यादि आहे, असांजो अली अहमद बिरोई साहिबु हूंदो, वॾो मुफ़क़िर, असांजा पुराणा सुञाणंदा हूंदा, उहो शिकारपुर जो हो, पोइ उहो बि ॻोठु घणनि सालनि खां पोइ कराची जा माण्हू साल ॾेढ खां पोइ वेंदा आहिनि, उनजो हिकिड़ो दोस्त हो, ख़ुदा बख़्श नालो हुयुसि, उहो पहिरियों हो त ठीकु हुयो, पोइ जॾहिं काफ़ी सालनि खां पोइ मिलियो त हुनखे ॾिठे त मंडो आहे, धकु लॻो त मंडकाए हले पियो, ख़ैर कचहरी कनि पिया पाण में, ॾेवाल ख़ुदा बख़्श छा हाल आहे, ख़ैरु आहे, ठीकु ठाक, फलाणो कीअं, ठीकु आहे, ॻाल्हियुनि कंदे कंदे ख़ुदा बख़्श भला कॾहिं इश्क की हा सी बाक़ी मंडो छो थो ॾिसे। भाऊ ॿुधायो त ॻाया त बग़ीचा आहे मूंसां जी, छा पिया ॿुधायो? कलाम ॿुधायूं था। तमे महबूब तोखे मुक्त में महबूब तोखे मूं दिल बर ॾिनी आ दिल तॾहिं क़दुरु करी नथो असुल जमादार ख़ालिद चांडियो चवे ओ मुक्त में ॾिनी मां दिल तॾहिं नथो क़दुरु करी थो मुक्त में ॾिनी मां दिल तॾहिं नथो क़दुरु करे तूं क़दुरु करी नथो क़दुरु करी तूं क़दुरु करी नथो क़दुरु करी नथ
इश्क जो धक्को को लगलो जॾहिं नथो क़दुरु करे तूं ओ मुक्त में ॾिनी माए दिलि जॾहिं नथो क़दुरु करे तूं विसरी प्यार ॾिनल तॾहिं नथो क़दुरु करे भई प्यार मुंहिंजा ॾिनल तॾहिं नथो क़दुरु करे तूं क़दुरु करी नथो क़दुरु करी तूं क़दुरु करी नथो क़दुरु करी नथई इश्क जो धक्को को लॻलो तॾहिं नथो क़दुरु करे हा मुक्त में ॾिनी माए दिलि तॾहिं नथो क़दुरु करे तूं साईं बणायुमो तुंहिंजे हुकुम ते हलंदो आयुमो ओ तोखे दसर जो साईं बणायुमो तुंहिंजे हुकुम ते हलंदो आयुम तोसां तार बदिले जी गंढियल तॾहिं नथो क़दुरु करे नथई इश्क जो धक्को को लॻलो तॾहिं नथो क़दुरु करे हा मुक्त में ॾिनी माए तॾहिं नथो क़दुरु करे तूं समझी हले पो कई दिलासो दिल खे पलबो ओ आज़ाद मरे खंड समझी हले पो आदई दिल के दिलासो पाण के पलबो बोले हाज़ुर आहियां हर पल तॾहिं नथो क़दुरु करे ओ क़दुरु करी नथो क़दुरु करी है क़दुरु करी नथो क़दुरु करी नथी इश्क जो धक्को को लॻलो तॾहिं नथो क़दुरु करी हा मुक्त में ॾिनी माए दिलि तॾहिं नथो क़दुरु करे हरे वाह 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 इन्हें तो क़दुरु वाकई कोन थींदी ज़बरदस्त मिलियल मानी ना है सुठी लॻे हे तो वरी बि दिलि हुई क़दुरु वारा क़दुरु कंदा बग़ैर बेक़दुरु हूंदो क़दुरु न कंदो तव्हां पैगाम उन्हनि खे ॾिनो आहे न बेक़दुरु ज़बरदस्त हिते वठंदासीं बाक़ी ब्रेक क़दुरु जल्दी वारा हाज़िर सम्झी था थियो वञनि परेशान
वेलकम बैक व्यूअर्स। बेता के भलिकार कंदासी असां सां गॾु अयान भी हिते मौजूद है। अयान, ये बताइए कि सेकेंड वर्ल्ड वॉर कब हुई थी और उसके रीजंस क्या थे? जो सेकेंड वर्ल्ड वॉर थी, it began on in September 1939, and for that reason we have to go back to 1918. That was the time when World War I ended and the Germans lost against the Allies, the Americans, French and Russians. Now there was one specific soldier in the German army, his name was Hitler, Adolf Hitler. So what happened was that in 1918 the Americans finally beaten the Germans, and the Germans were forced to sign a treaty called the Treaty of Versailles in Paris. Now the Treaty of Versailles was a very harsh treaty for the Germans, because what it said was that Germany should destroy its air force. A German air force should no longer exist. Then the Germans should reduce their army to only 10,000 people, and there were a few more measures to make sure that Germany's army was so weak that it could never start a new war again. And the Americans and the Germans were forced to pay a huge debt for the war crimes in that World War I. And Hitler was a person who loved Germany, and he was, even though he was an Austrian, he liked Germany more because it contained because Hitler was a racist. He liked Germany more because it contained one of the races he proven to be the best, and it was called the Aryans. Now Hitler was really angry when he found out that Germany had lost in the war, and he was feeling like he should pay the Allies back. So what happened was that in 1933 Hitler went to the prime minister of that time, Hindenburg, and told Hindenburg to make him chancellor. However, a few months after Hindenburg had made Hitler chancellor, Hindenburg died, and after his death Hitler became the prime minister in his area. Now Hitler changed the democracy that ruled Germany at that time into a dictatorship, and now he was ordering everybody over there to make a new, bigger and stronger army for Germany and make new weapons for them, because Hitler told all of his army that they had only 4 years to create a new army for Germany, and then they would launch a surprise attack on Europe. At that time, what happened was that Hitler also holded an Olympic sports in his country, so that he could make sure that Germany was innocent and they weren't planning for any war. So that's why he started an Olympics in 1936. But right 3 years after that, the army was ready, and Germany launched their first invasion, a surprise attack on neutral Poland. The reason why Germany chose to attack Poland first was because after World War I, in the Treaty of Versailles, it was also written that Germany's territory should be reduced, and Germany was being split into two parts by an area called the Polish Corridor, and it was basically corridor of Poland which split Germany into two parts, and Germany didn't like it. Germany wanted to make sure Germany is a united country. Okay, tell me about World War III. आपको क्या लगता है कि World War III होगी? क्योंकि it's all about World War II, ठीक है? तो क्या आपको लगता है कि World War III होगी? World War III हो तो सकती है. अच्छा. There are large possibilities. How? And one of the biggest possibilities of a new invention that we have just created, and that invention is called a military space satellite. You know, before in the past, satellites were used for innocent purposes, like TV broadcasting or telling about the weather forecasting, or basically science research using them as telescopes. But now
there are 3 countries which are called the big 3: America, China and Russia. These 3 countries have found another use for satellites, their militaristic purpose. Wow. Now, you know, fighting a war in space can have big consequences, especially when we already have a atomic bomb in our hands. We could create and load atomic missiles or any other kind of missiles onto a satellite. A satellite could shoot any missile at and lock onto other targets, and it could also you know, crash into other satellites to blow them up. It's called a kamikaze way of attacking. It's an alarming situation. And then- मतलब ही मतलब and उहा then गाल करे हुए Not only would the war be fighted in space, the thing is that these missiles could also have the possibility to shoot back down on Earth. Imagine you are with war with India. India sent one of its satellites into space, Yes. and the satellites aim to launch an atomic bomb from space over Karachi. How could you protect yourself from that? No words. No words. Seriously, मतलब ये हिकिड़ी alarming situation आहे ऐं मतलब उहा बि ऐं मतलब उहा ॻाल्हि करे वियो आहे ही जो मुंहिंजे ख़्याल सां कोई सोचे नथो सघे सोचे नथो सघे असां त रुॻो पंहिंजनि ई इन्हनि इख़्तिलाफ़नि में पूरा लॻा पिया आहियूं असां त सम्झूं था त शायदि वर्ल्ड वॉर 3 स्टार्ट शायद थियण वारी आहे या थियण वारी थी थी चुकी आहे असांखे बिजली बिलनि में उलझायो वियो आहे असांखे डॉलर में उलझायो वियो आहे पेट्रोल जे कॾहिं थो रेट वधे कॾहिं थो घटिजे पियो असांखे इन्हनि में उलझायो वियो आहे सही ॻाल्हि आहे ऐं दुनिया अलाए किथे वञी पहुती आहे किथे वञी पहुती आहे, तव्हां ॾिसो न असां अञा ताईं अलाए छा था सोचियो पिया बांग्लादेश असांखां पोइ ठहियो आहे उते बुलेट ट्रेन ठही वई आहे उते एॾी तरक़ी थी आहे भली उते उन जेको हुकूमत जो ॿियो पंहिंजा सियासी मामला आहिनि पर तरक़ी त कई आहे न हुननि असांखां पोइ कई आहे छो कई आहे हू पंहिंजे मुल्क सां सच आहिनि ऐं इहो त हक़ीक़त आहे क़ुर में लिखियलु आहे तेसीं ताईं अलाह ताला क़ौम खे कोन सुधारे क़ौम पाण सुधरण न चाहे सही ॻाल्हि आहे त इहो असां ते अमल आहे त पाण नंढिड़ो हिकिड़ो सब्जी वारे वटि वेंदो उहो बि तव्हांखे ॾिसंदो त उन में बि बेईमानी हूंदी पंचर वारे वटि वेंदो उहो उन में बेईमानी हूंदी मिस्त्री वटि वेंदो उहो तव्हांखे हिकिड़ी तार नंढड़ी हूंदी उनखे तव्हांखे चवंदो साईं तव्हां टीवी रखो या हिते या मोटरसाइकिल रखो या फ्रिज रखो हिन में त वॾो कमु आहे ऐं उहो तव्हांखे तव्हां वञो त सुभाणे तव्हांखे मिलंदो ऐं कमु कुझु कोन कंदो साईं हिन ते 6000 रुपया लॻा आहिनि हाणे छा आहे हुननि जो बि ॾोह कोन्हे गुरबत आहे छा कनि पर शायदि गुरबत मतिलबु इहो कोन्हे त तव्हां बेईमानी कयो या कंहिं ॿिए खे लुटियो असांजो क़ौम कॾहिं सुधरंदी अलाह सुधारींदो अच्छा हिननि ॿ बचनि में मुस्तक़बिल आहे ॾिसूं था पिया जेकॾहिं अॻिते वधिया हिननि जी हौसला अफ़ज़ाई गवर्नमेंट लेवल ते थिए थी सुठा स्कूल आहिनि सुठी पढ़ाई थिए थी त पोइ यकीननि ऐं अॻियां जेकी जनरेशन अचे थी मां सम्झां थो पोइ 10, 20, 25, 30 सालनि खां पोइ असां हुजूं अलाए न हुजूं पर अच्छा इहो ज़रूरु ॿुधायो त तव्हां ॿारनि जी एजुकेशन या जेके मदर्स आहिनि उन्हनि जी एजुकेशन ते बि कमु कयो पिया We haven't started it yet, but there is मतलब इलाही ज़्यादा इन जी ज़रूरत आहे सर ज़िक्र कयो त क़ुर शरीफ़ में बि लिखियलु आहे जेसि ताईं पंहिंजे लाइ पाण न कंदो ऐं पहिरियां बि मां इहो ई चयो त पॉलिसीज़ बि ठाहिनि गवर्नमेंट डिसीजन्स बि वठे पर जेसि ताईं माण्हुनि खे अवेयर न कंदो माण्हू पाण न सोचींदा पंहिंजा पाण ख़ैर ख़्वाह न थींदा तेसि ताईं न थींदो अगरि तव्हां नॉर्मली ॾिसो त हाणे SPHF जेके घर वार ठहिराए थी त उन में जेके पका घर ठहिराइनि था त माइंड में हिकिड़ो सेंस डेवलप थियो आहे जेके घर वारियूं आहिनि त भई पको घर आहे हिनखे साफ़ु रखणु खपे एटलीस्ट हिकिड़ो शौर आहे सो अञा ताईं अहिड़ो को कमु शुरू न थियो आहे बट मां सम्झां थी इन जी तमामु शदीद ज़रूरत आहे छो जो वंस अगेन ख़ासि तौर ते तवजा ॾियण जी ज़रूरत आहे उहा औरत ते आहे छो जो मां औरत ते घणो ध्यानु इन करे ॾींदी आहियां छो जो औरत 24 घंटा पंहिंजी औलाद सां कनेक्टेड रहंदी आहे नई जनरेशन सां जीअं मां पाण बि मुंहिंजा 2 ॿारड़ा आहिनि मां हिते कराची में हूंदी आहियां मुंहिंजा ॿारड़ा इस्लामाबाद में हूंदा आहिनि बट दे आर मोर कनेक्टेड विद मी रादर दैन देयर फादर हालांकि दे आर लिविंग विद देयर फादर बट हू दे आर मोर कनेक्टेड विद मी त मां जहिड़े तरीक़े सां हिकु औरत चेंजिस खणी अची सघे थी ओड़े तरीक़े सां तव्हां सोसाइटी जे कंहिं बि ॿिए फ़र्द खे वठो मर्द खे वठो या कंहिंखे बि उहो ओड़े तरीक़े सां न थींदो सो देयर इज़ मुंहिंजे ख़्याल में तमामु घणी ज़रूरत आहे ॿार त अॼुकल्ह ॾिसो सोशल मीडिया
आर्टिफिशियल इंटेलिजेंस तव्हांजे लाइ एतिरो कमु ईज़ी करे छॾियो आहे जो तव्हां अगरि का शइ वठणु था वञो गूगल ते इमेज तव्हां हुनजो क्लिक कयो ऐं तव्हांखे हू सॼी इंफॉर्मेशन कढी ॾींदो। तव्हां सां दुकानदार मतिलबु त चलाकी करण जी कोशिशि न कंदो। उन खां अलावा ॾिसो आर्टिफिशियल इंटेलिजेंस जा जेके चैट GPT आहे या बार्ड आहे, गूगल बार्ड आहे, जेमिनी आहे, या डिफरेंट क़िस्म जा टूल्स आहिनि, तव्हांजे लाइ दुनिया आसान करे छॾी आहे। हीअ जेको नंढड़ो ॻाल्हियूं थो करे पियो, अॼुकल्ह असांखे उस्ताद जी ज़रूरत न आहे। ॿार अॼुकल्ह मोस्ट ऑफ द टाइम मां ॿुधो आहे त होम एजुकेशन ज़्यादा था उनखे ज़्यादा तवजो था ॾियनि, छो जो उस्ताद जी ज़रूरत न आहे, उस्ताद असां वटि घर में आहे। मुंहिंजे घर में इंटरनेट मां न पे लॻाए मुंहिंजे ॿिनि ॿारनि मूंखे फोर्स कयो त मामा प्लीज़ इंटरनेट लॻवाए। सो ॿार त मूंखे लॻे थो अगरि तव्हां रूरल एरियाज़ में जेतिरे बि वेंदो तव्हांखे मोबाइल स्मार्टफोन हर जॻह ते मिली वेंदो। मुंहिंजे ख़्याल में ख़ैरात घुरण वटि एतिरा घटि माण्हू हूंदा, शायदि 10 में के 2 हूंदा जिन वटि स्मार्टफोन न हूंदो। सो ॿार जेके आहिनि से उहे मां सम्झां थी त अॼुकल्ह पंहिंजी ही टिकटॉक जो ज़मानो आहे, ही फेसबुक जो ज़मानो आहे, ही मतिलबु डिफरेंट जेके एप्स आहिनि उन्हनि खां सिखनि था। पर हिन वक़्तु जेका सभ खां ज़्यादा ज़रूरत आहे उहा माइनि ते फोकस करण जी ज़रूरत आहे, छो जो तव्हां जिते बि वेंदो जंहिं बि प्रॉब्लम जो जेको रूट काज़ आहे न उहो तव्हांखे माई जी अवेयरनेस या उनखे सम्झाइण में पढ़ाइण में। सो स्टिल नॉट इट इज़ नॉट स्टार्टेड येट बट इट इज़ वेरी मच रिक्वायर्ड। न सही ॻाल्हि था कयो, इंटरनेट जेतिरो ज़रूरी बि आहे ओतिरो नुक़सानदेह बि आहे, पर इस्तेमालु करण जो पंहिंजे हथ में आहे। हाणे हीउ बि नंढड़ो आहे, जेकॾहिं चाहे हा त इलाही एप्स आहिनि यूज़ करे सघे पियो, डिफरेंट आईडीज़ बि ठाहे सघे पियो, पर हिन जेको प्रिफर कयो, हिन जेको चूज़ कयो, हिन खे पंहिंजे बहितर फ्यूचर जे लाइ जेको सम्झ में आयो हिन उहो रस्तो चूज़ कयो। ऐं हिन में वॾो हथु पेरेंट्स जो बि हूंदो आहे। वालदेन जेकॾहिं तवजो ॾियनि पंहिंजे ॿार जे मुस्तक़बिल ते त ॿारु चेंज थी सघे थो ऐं तव्हांखे ख़बर पइजी सघे थी त इंटरनेट केतिरो ज़रूरी आहे ॿार जे हिकिड़े सुठे ऐं बहितर मुस्तक़बिल जे लाइ। उनजो यूज़ेज तव्हांजे पंहिंजे हथ में आहे। जॾहिं बि तव्हांजो ॿारु कंहिं बि क़िस्म जी सर्फिंग करे थो या कहिड़े बि क़िस्म जो यूज़ करे थो त घटि में घटि ॿार ते नज़र लाज़मी रखो ऐं उनखे सम्झायो त हीअ तव्हांजे बहितर फ्यूचर जे लाइ जेकॾहिं असां हणायो आहे त उनखे पंहिंजे लाइ ई इस्तेमालु कयो, कंहिं ग़लति वे में उनखे इस्तेमालु न कयो। सो थैंक यू सो मच इरम, तव्हां सां गपशप करे सुठो लॻो। और थैंक यू सो मच अयान, बेस्ट ऑफ लक फॉर योर फ्यूचर। कुछ मैसेज देंगे आप अपने फ्रेंड्स को? Yes. क्या देंगे मैसेज? I would tell them to. Loudly. I would tell them to, you have to learn a bit more. You have to learn a bit more in order to need to have success in this world. Anything else? Okay. तव्हां कोई मैसेज ॾियणु चाहींदो अदी? हाँ जी, मुझो मैसेज आहे त ही जेके चैनल्स आहिनि जेतिरा KTN जे तवसुल सां आई एम सिटिंग हियर टुडे एंड आई एम टॉकिंग टू यू। KTN जेके मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स TV ते अचनि था, सो आई वुड लाइक टू रिक्वेस्ट ऑल मीडिया चैनल्स त पंहिंजो जेको कॉन्टेंट आहे उनखे अहिड़े तरीक़े सां डेवलप कयो ताकी, छो जो सिंध में जेतिरा बि आहिनि माण्हू, तव्हांजी मेजॉरिटी सिंधी माण्हू ही चैनल्स वग़ैरह ॾिसनि था, ड्रामा बि ॾिसनि था, त चैनल्स खे कुझु क्लाइमेट चेंजिस ऐं ही नेचुरल डिज़ास्टर जे हवाले सां या माइनि जी आगाही जे सिलसिले में कुझु अहिड़ो कॉन्टेंट ड्रामनि जे अंदरि या गाननि जे अंदरि या मौसीक़ी जे चाहे जिते बि डेवलप करणु खपे ताकी हिन सिलसिले खे मज़ीद वधायो वञे, ताकी जेका अचण वारी डिस्ट्रक्शन आहे उनखां असां पंहिंजे पाण खे बचाए सघूं। ज़बरदस्त। जी सर, कोई मैसेज ॾियणु चाहींदो? मैसेज त वॾा माण्हू ॾींदा आहिनि, ॿिन्ही ॾिनो आहे। मैसेज आम हूंदो आहे, जीअं नंढड़ो आहे असांजे साम्हूं मिसाल आहे। असां मैसेज उन्हनि पेरेंट्स खे ॾियणु चाहियूं था जेके अञा ताईं पंहिंजे नंढड़ियुनि खे, औरतुनि खे, छोकिरियुनि खे नथा पढ़ाइनि पिया, स्कूल नथा मोकिलनि पिया। मां सम्झां थो उन्हनि खे स्कूल मोकिलनि ऐं हीउ वक़्तु असां जेकॾहिं अॼु इहो न सोचियोसीं असां तबाह थी वेंदासीं। तमामु अहम ॻाल्हि आहे जेके मां सम्झां थो असां हिते इनखे अमल करणु घुरिजे। त ॿारनि खे तालीम ज़रूरु ॾियो, कुझु बि हुजे। प्रोग्राम खे एंड करण खां पहिरियां जीअं त मां स्टार्ट में बि ॻाल्हि कई त अॼु जेको त्योहारु आहे असांजे हिंदू बिरादरी जो, ऐं उहो त्योहारु आहे रक्षाबंधन जो। सो असां वटि असांजो साउंड इंजीनियर
राजेश नारायण हिते मौजूद आहे, सो मां उन्हनि खे रिक्वेस्ट कंदसि हिते फ्लोर ते अचनि ऐं मां उन्हनि खे राखी ॿधणु चाहींदसि। आ जाए राजेश भाई। ताली न वजाए इन्होंने पे। हाँ म्यूजिक भी तो हो जाए ना भाई। वजा ना वजा हो जमा लो। ता गानो भी गायो। जमा लो। अच्छा आरती वारती उतारते हैं, क्या करते हैं? कुछ भी नहीं। अच्छा तो मुबारक कर दे। देखो भाई अब मैंने राखी बांधी, अब हो गया हमारा पक्का वाला रिश्ता है। दो बांधूंगी फिर तो मैं, एक और भी बांधूंगी ताकि और मजीद रिश्ता पक्का हो जाए। पता नहीं कैसे बांधी मैंने, लेकिन उसको सही कर देना बाद में। गलत तरीके से मिले ला फूल पर डालो, फूल भी ऊपर डालते हैं। अरे इसकी क्या जरूरत थी? चले थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू। सो वाह ज़बरदस्त। या तो मतलब मूंखे पहिरें ख़बर हुजे हा त हे त पोइ मां रोज़ राखियूं ॿधां। ईअं जेकॾहिं असांखे ख़र्चियूं मिलनि त पोइ त थैंक यू सो मच राजेश भाई। हाणे अॼु त काफ़ी उम्मीदवार वेठा है। हाँ इलाही उम्मीदवार बैठा है, मगर अल्लाह आपको सेहत तंदुरुस्ती वाली ज़िंदगी अता करे, ऐसे ही आप तरक्की करते रहें और मज़ीद अच्छा काम करें। मेरी शुभकामनाएं आपके साथ हैं। और ये देखिए आज हमारा और ज़्यादा रिश्ता जो है ना मजबूत हो गया भाई बहन का। सो इंशाल्लाह ज़िंदगी रही तो तव्हां सां सुभाणे मुलाक़ात कंदासीं। तेसीं ताईं पंहिंजे प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो। मूंखे RBS जी पूरी टीम खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़ जी बा। हर कंहिंसा था प्यार कयूं, हर कंहिंसा था प्यार कयूं, आहियूं मोहब्बत भरिया माण्हू। न दोखो करणा जानू, सात लाखों सा सच थो जवान। असां ईअं था हलूं ज़माने सां, शल कोई असां खां ॾुखाइजे न। असां ईअं था हलूं ज़माने सां, शल कोई असां खां ॾुखाइजे न। असां प्यार मोहब्बत जा आहियूं पुजारी, असां प्यार मोहब्बत जा आहियूं पुजारी। का दिलड़ी असां खां रंजाइजे न। असां ईअं था हलूं ज़माने सां, शल कोई असां खां ॾुखाइजे न। असां ईअं था हलूं ज़माने सां, शल कोई असां खां ॾुखाइजे न। दुनिया वारनि त दर्द ॾिना आहिनि, तुमी अखियुनि ते मासर ते खया आहिनि। दुनिया वारनि त दर्द ॾिना आहिनि, तुमी अखियुनि ते मासर ते खया आहिनि। असां ईअं था हलूं ज़माने सां, छल कोई असां खां ॾुखाइजे न। असां प्यार मोहब्बत जा आहियूं पुजारी, असां प्यार मोहब्बत जा आहियूं पुजारी। का दिलड़ी असां खां रंजाइजे न। असां ईअं था हलूं ज़माने सां, शल कोई असां खां ॾुखाइजे न।
असां ईअं था हलूं हे ज़माने सां शल कोई असां खां ॾुखाइजे न ॿियनि खे ख़ुशियूं ॾेई लुड़क बहायूं ख़ुशि हुजनि उहे वादा आहियूं ॿियनि खे ख़ुशियूं ॾेई लुड़क बहायूं ख़ुशि हुजनि उहे वादा आहियूं असां ईअं था हलूं असां प्यार मोहब्बत जा आहियूं पुजारी असां प्यार मोहब्बत जा आहियूं पुजारी का दिलड़ी असां खां रजाइजे न असां हालो ज़माने सां शल कोई असां खां ॾुखाइजे न असां ईअं था हलूं हे ज़माने सां शल कोई असां खां ॾुखाइजे न सात लाखों सा सूरत हूँ था रब जी रज़ा ते राज़ी रहूं था ओ सात लाखों सा सब्र कयूं था रब जी रज़ा ते राज़ी रहूं था असां ईअं था हलूं ज़माने सां शल कोई असां खां ॾुखाइजे न असां ईअं था हलूं ज़माने सां शल कोई असां खां ॾुखाइजे न असां प्यार